شہید کربلا ہے یہ، رسول کی دعا ہے یہ۔ صرف مسلمان کے پیارے ہیں حسین، گرخ نوع بشر کے تارے ہیں حسین۔ انسان کو بیدار تو ہو لینے دو، ہر قوم پکارے گی ہمارے ہیں حسین۔ حسین منی و انا من الحسین، حسین منی و انا من الحسین۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ ڈے پر ڈے जिते जिते भी PTV ऐं PTV नेशनल ॾिसण वारा आहिनि उन्हनि सभिनी खे साहिर अली ख़ान जो सिक भरो सलाम क़बूल हुजे। जी नाज़रीन, जेको अॼु 5 मुहर्रम अल हराम, उहे ॾींहं जेके असांजे ज़िंदगीअ जो हिकु अहिड़ो बाब, अहिड़ी नसीहत, अहिड़ियूं शयूं जेको असांखे असांजी लाइफ में ज़िंदगीअ जो उतार चढ़ाव, ज़िंदगी गुज़ारण जा सलीक़ा तरीक़ा बि सेखारिया आहिनि। हज़रत इमाम जॾहिं उते पहुता, इमाम हुसैन रज़ी अलाह ताला अन्हु, तॾहिं हुननि पंहिंजो मौक़िफ़ रखियो ऐं मौक़िफ़ में बयानु कयो जे अगरि तव्हां नथा चाहियो मूंखे त वञा थो हली। इब्न ज़ियाद पैगाम ॾिनऊं ऐं चयाऊं त इमाम हुसैन रज़ी अलाह ताला अन्हु खे चओ जे तूं पंहिंजो अहल अयाल ऐं पंहिंजो अज़ीज़ वक़ाब जिन खे बि तूं गॾु वठी आयो आहीं, तूं मुंहिंजी बैत थो करीं त ठीकु आहे, न त तूं क़त्ल लाइ तयारु थी वञ। हज़रत हबीब बिन मुज़ाहिर बि लश्कर खणी इमाम हुसैन रज़ी अलाह ताला अन्हु जे लश्कर में शामिलु थिया, पर उन्हनि खे उते ॿाहिरि ई रोकियो वियो। इब्न ज़ियाद मस्जिदुनि में ख़ुतबा ॾियारिया ऐं चयाऊं त जेको इमाम हुसैन रज़ी अलाह ताला जे ख़िलाफ़ु बीहंदो आउं उन्हनि खे इनाम ॾींदुसि, आउं उन्हनि जो रुतबो बुलंद कंदुसि, आउं उन्हनि खे नुमायां कंदुसि। इन चकर में इलाही माण्हू जेके लालच में, हिर्स में हुननि सां गॾु बीह रहिया ऐं इमाम हुसैन रज़ी अलाह ताला अन्हु जा दुश्मन थी विया ऐं उन लालच में उन्हनि जंग लाइ निकिरी पिया, उन्हनि ते हमला कयनि, हुननि जे लाइ ग़लति सलत ॻाल्हाइनि, अस्तग़फिरुल्लाह, उहे कम कयनि जेके कम हुननि खे न करणा हुया। हज़रत मुस्लिम बिन अकील हज़रत हुसैन, इमाम हुसैन जेको आहे कूफा जी हालात मालूम करण लाइ मोकिलियो हुयो हुननि खे, ऐं हज़रत हबीब बिन मुज़ाहिर उन जो जंग में छा किरदारु आहे, ऐं उन जे अलावा हज़रत कासिम बिन हज़रत इमाम हुसैन रज़ी अलाह ताला जे मुकालमा जेके थिया उहो छा आहिनि, कहिड़ियूं अहिड़ियूं वजूहात हुयूं, कहिड़ा अहिड़ा मसइला मसाइल हुया जिन खे असां जेको आहे डिस्कस कंदासीं। असांजा मुफ़्ती जेको आहे क़ुरान जा रिसर्चर जेको आहे शहरयार दाऊद साहब ऐं उन्हनि सां गॾु अलामा हयात अब्बास नजफ़ी जेके बि असां वटि मौजूदु आहिनि, ऐं उन सां गॾोगॾु असांजा नोहा ख़्वां जेके ग़ुलाम अली समो साहब उहे मौजूदु आहिनि, उन्हनि खे टिन्हिनि खे वेलकम थी कयां। अस्सलाम वालेकुम। आज माशाल्लाह से 5 मुहर्रम अल हराम है, उसके हवाले से कि 3 से जो चीज़ फिर स्टार्ट हुई उस हवाले से आप हमें गाइड करें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व बारिक वसल्लम। अल्लामा हयात अब्बास नजफ़ी साहब इंशाअल्लाह वल अज़ीज़ आपको इसकी बारीकियां बताएंगे जी। मैं सिर्फ एक सोशल पॉइंट इशू कर जो है ना यहाँ पर वाज़े करना चाहता हूँ कि आज की सियासत और इमाम हुसैन की सियासत में बुनियादी फ़र्क क्या है। वाह। आज की सियासत क्या कहती है, अगर आपने अपना कोई बात सुनानी है, चूँकि बदकिस्मती से, वेरी सॉरी टू से,
آج کے دور میں کیریکٹر کو کوئی معیار بناتا ہی نہیں, اور وہ جتنے آج کی پوری دنیا کی میں بات کر رہا ہوں, خالی پاکستان کی بات نہیں, پوری دنیا میں اگر آپ نے کوئی اپنی بات منوانی ہوتی ہے تو آپ کے پاس ایک یا دو راستے ہوتے ہیں. ایک راستہ ہوتا ہے پروٹیسٹ کا, دوسرا راستہ ہوتا ہے دھرنا دینے کا. پروٹیسٹ کون کرتا ہے؟ پروٹیسٹ وہ کرتا ہے جس کے پاس کوئی طاقت ہی نہیں ہوتی. وہ کہتا ہے جی میں تو بے بس ہوں, میں آگے ہوں یا بیٹھ گیا ہوں, آ کے میں نے یہ مظاہرہ کیا ہے, 10 20 25 50 ہزار آدمی ہم نے جمع کر لیے, ہاں جی ہم نے پلے کارڈ اٹھا لیا, ہاں جی ہم پروٹیسٹ کر رہے ہیں کیونکہ جی ہماری سنی نہیں جاتی. یہ نہیں کرتے تو ہم جا کر کے کہیں نہ کہیں بیٹھ کے پوری دنیا میں مظاہرے کر دیتے ہیں, دھرنا دے دیتے ہیں, سڑک بند کر دیتے ہیں. یہ مظاہرہ اپنی بات منوانے کے لیے. امام حسین نے جو سیاست کی, انہوں نے کیا دکھایا؟ انہوں نے کہا دیکھو میرے پاس کیریکٹر ہے, میں کون ہوں؟ نواسہ رسول ہوں. میں کون ہوں؟ دین کا محافظ ہوں. میں کون ہوں؟ جس نے نانا کا دین ادا کیا ہے. مجھے پروٹیسٹ کی ضرورت نہیں ہے, مجھے دھرنے کی ضرورت نہیں ہے, میں موومنٹ چلاتا ہوں, میں چلا ہوں مدینے سے, مجھے روک سکتے ہو تو روک. سبحان. تو اس نے یزید نے سوچا کہ یار اگر یہ کوفے پہنچ گئے, اگر یہ عراق پہنچ گئے, اگر یہ ایسی جگہ پہنچ گئے جہاں پر ساری دنیا نے صرف دیکھنا اوہ حسین آئے ہیں, بس پھر کوئی اپیل نہیں کرنی, کوئی اعلان نہیں کرنا, کسی مسجد سے کوئی اعلان نہیں ہونا, کون آ رہا ہے؟ شہ سوار کربلا آ رہا ہے, حسین آ رہا ہے. پھر اس کے پیچھے دنیا نے ہونا تھا. تو وہ بھانپ گیا اس بات کو دشمن. اس نے کہا یار ان کو یہیں روک لو, ایویں نہیں. پھر اس نے حر کو بھی بھیجا, تو پیچھے اوروں کو بھی بھیجا, اور شمر بھی آ گیا, ابن سعد بھی آ گیا, یہ زیاد بھی آ گیا, سب نے آ کر کے وہیں پہ گھیرا تنگ کر کے روک دیا, فقط اس بات پر کہ اس کو پکا یقین تھا کہ جس وقت یہ پہنچ گئے اگر کوفہ تو پھر میرا مسند اقتدار پر رہنا ممکن نہیں ہوگا, کیونکہ وہ کیریکٹر والے لوگ تھے. آج بدقسمتی سے ہمارے پاس کیریکٹر نہیں ہے. ایک ایک بچہ خاندان کا لیا, ہر جوان لیا, ہر نوجوان لیا, 14 سالہ قاسم بھی لیا, 6 ماہ کا علی اصغر بھی لیا. کیوں؟ تاکہ کل قیامت تک کسی کو یہ موقع نہ ملے, یہ عذر نہ ملے کہ یار بچوں کو تو شاید اللہ کی راہ میں قربان کرنے سے جو ہے نا فری حاصل ہے, اجی ان کو استثناء حاصل ہے. نہ جب بات آئے گی دین کی تو پھر پرائیورٹی آپ کی یہ ہوگی کہ آپ کا بڑا بوڑھا, بیٹا بیٹی, گھر بار, ساز و سامان سب کچھ پھر اللہ کے لیے ہوگا انشاءاللہ. جب یہ معیار بن جائے گا ہماری سیاست کا, جب یہ معیار بن جائے گا کہ ہاں ہم کوئی با کیریکٹر با کردار ہوں گے, تو پھر انشاءاللہ العزیز ہمیں نجات اور کامیابی ملے گی انشاءاللہ. بے شک. نجبی صاحب खां पुछंदसि, अलामा नजबी साहब खां, त जेको मुस्लिम बिन अकील जेको कूफे मोकिलियो वियो त उन्हनि खे सूरत हाल लाइ मोकिलियो वियो, त तूं उते जी सूरत हाल सां असांखे आगाह कर, त उन बारे में थोरा सा ॿुधाए. औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. अस्सलामु अलल हुसैन व अला अली इब्न अल हुसैन व अला औलादिल हुसैन व अला असहाबिल हुसैन. मुहर्रम जा ॾिहाड़ा, आज़ादी, क़ुर्बानी, ईसार, जज़्बो, इस्लाम तां क़ुर्बान थियण जा ॾींहं. ऐं असांजे लाइ जीअं मुफ़्ती शहरियार दाऊद साहिब जन फरमायो त असांखे करबला मां इहो दर्स थो मिले त आज़ादी जो दर्स, मुहबत जो दर्स, पैगाम जो दर्स. जेको तव्हांजो सुवालु आहे हज़रत मुस्लिम इब्न अक़ील जे बारे में, उन सुवाल ते हलूं था त 28 रजब ते इमाम हुसैन मदीनो छॾियो. इमाम हुसैन मदीनो छॾे डायरेक्ट कूफा न आया. अगरि डायरेक्ट कूफा अचनि हा त माण्हू सम्झंदा त मौला जंग लाइ आमद आहे ऐं मौला जंग करणु चाहिनि था. मौला मदीने में जूं मके आया. जीअं हिन महिल बि माण्हू रजब में, शाबान में, रमज़ान में मुसलमान उम्रे ते पूरी दुनिया में खाने काबा था पुॼनि, उन दौर में बि पुॼंदा हुया. जीअं उन दौर में पहुता हुते त माण्हू इमाम हुसैन अलैहिस्सलाम हिकु हिकु शख़्स सां जेको उमिरो करणु अचे पियो उन सां मुलाक़ात कनि पिया, उनखे पंहिंजो तारीफ़ पिया कराइनि, ॿुधाइनि पिया त मां रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो नवाज़ो आहियां ऐं मुंहिंजे लाइ रसूल ख़ुदा फरमायो हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन, इन्नल हुसैन मिसबाहुल हुदा व सफ़ीनतुन निजात. मां ई उहो आहियां जंहिंजे लाइ रसूल ख़ुदा फरमायो हुसैन मूं मज़ा आहे, मां हुसैन मज़ो आहियां. बेशक हुसैन मिसबाह हुदा मन हिदायत जो चिराग ऐं निजात जी कश्ती आहे. पाण तमामु तर मौक़िफ़ खे वाज़े लफ़्ज़नि में, क्लियर लफ़्ज़नि में सभिनी जे साम्हूं चयो. उन खां बाद में जॾहिं इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम खे इहे कूफ़े जे माण्हुनि जा ख़त मिलिया त तव्हां अचो, जीअं तव्हां यज़ीद जी बैत जो इनकार कयो आहे ईअं असां बि बैत जो इनकार कयो आहे, असांखे तव्हांजी ज़रूरत आहे.
त इमाम हुसैन अलैहिस्सलाम उते बि शाबान महीने में ख़त अचणु शुरू थिया। माह मुबारक रमज़ान में हज़रत मुस्लिम इब्न अक़ील खे जनाब इमाम हुसैन अलैहिस्सलाम कूफ़े मोकिलियो। हाणे जेका कूफ़े में हज़रत मुस्लिम आया, वाक़ई कूफ़े जा माण्हू आमदा यज़ीद जे ऐं इब्न ज़ियाद जी हुकूमत ऐं उन ज़ालिम जे ख़िलाफ़ आमादा हुया, त उन कूफ़े जे माण्हुनि हज़रत मुस्लिम जी बैत कई ऐं हुननि चयो त असां तव्हांजे लाइ आमाद आहियूं। हाणे आख़िर छा थी वियो जो हिकदमि हालात तब्दील थी विया, इहो छा थियो? हाणे जीअं जो ज़ालिम खे इहा ख़बर पई जो मुफ़्ती साहिबु ॿुधायो त अगरि इमाम हुसैन कूफ़ा पहुची विया त पूरे जे पूरे हालात जी तब्दीली हिकु अलॻि सूरत आलम थी वेंदी। जीअं इमाम हुसैन अलैहिस्सलाम निकिता हज खे उमिरे में तब्दील करे, त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे निकिरण जी जॾहिं ख़बर पई त उनजे बाद मुख़्तलिफ़ क़िस्म जूं ज़ालिम दुश्मन जे तरफ़ां जीअं अॼु साज़िशूं थींदियूं आहिनि, इहे साज़िशूं कयूं। मसलन जेके माण्हू विकामी सघिया पिए उहे ख़रीदा विया, जेके न विकामा उन्हनि खे ज़िंदाननि में विधो वियो, जेके ज़िंदान में न विधा विया उन्हनि खे क़तलु कयो वियो, जेके न क़तलु थिया न ज़िंदान में विया ताक़तवर माण्हू हुया उन्हनि जो रस्तो बंदि कयो वियो ताकी उहे इमाम हुसैन खे न पुॼी सघनि, इमाम हुसैन उन्हनि ताईं न पुॼी सघे। बाक़ी जेके विकामी सघिया उन्हनि पंहिंजी दुनिया बि तबाह कई, लेकिन इहो चवणु त सभु विकामी आहे, इहो ग़लति आहे। इन जी मिसाल मौजूदु आहे हज़रत मीसम तमार जेको हज़रत अली जो बि साहबी हुयो, उहो 90 साल खां वधीक उमिरि हुई हुनजी, उनखे चऊं सिर्फ़ु तूं चुप करे घर में वेही रहो, तूं कुझु बि न कर, त चयो न मूंखे सुभाणे रसूल ख़ुदा खे मुंहुं ॾेखारिणो आहे, त या रसूल अल्लाह मां ॾुखे वक़्त में तुंहिंजे बचे सां छा कयो? त हज़रत मीसम तमार जी ज़बान कटी वई, हथ कटिया विया, पेर कटिया विया, उनजे बावजूदि हज़रत मीसम तमार न रसूल ख़ुदा जी मोहबत खे छॾियो न उनजी औलाद जी मोहबत खे छॾियो। अहिड़े तरीक़े सां ॿिया कई माण्हू हुआ जिन खे ज़िंदाननि में विधो वियो। हज़रत मुस्लिम अक़ील तमामु तर सूरत हाल खां मौला खे आगाह कयो। हाणे इहो चवणु त इमाम हुसैन खे असुल सूरत हाल ख़बर न पई, इहो ग़लति आहे। उहो कीअं? जीअं इमाम हुसैन अलैहिस्सलाम हज खे उमिरि खे तब्दील करे निकिता, अरब जो हिकिड़ो मशहूरु शाइर आहे फरज़ दुख, उन सां इमाम जी मुलाक़ात थी, किथे? मके ऐं करबला जे विच ते। त फरज़ दुख खे मौला पुछो त कूफ़े जे हालात जी ख़बर ॾे। हाणे अञा ताईं को लश्कर न आयो आहे, अञा ताईं के लश्कर मौला जो घेराव न कयो आहे, मौला अकेला आहिनि, मौला वटि वापसी जो रस्तो मौजूदु आहे, सभु शइ मौजूदु आहे। फरज़ दुख आयो, फरज़ दुख इमाम खे चयो कूफ़े जा हालात ख़राब थी विया, हज़रत मुस्लिम अक़ील जी शहादत थी चुकी आहे। मां ईद जे ॾींहुं ॾिठो त उनजे जनाज़े सां हिन तरीक़े सां दुश्मन शर कयो ऐं उहे सभु शयूं ॻाल्हियूं ॿुधाई। इमाम हुसैन अलैहिस्सलाम फरमायो मां नाने जे दीन जी क़ुर्बानी जे लाइ तयारु ऐं आमद आहियां। ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जीअं उन ज़मीन ते पहुता, करबला जी ज़मीन ते लश्कर रोकियो त इमाम हुसैन अलैहिस्सलाम हता हुनजे साम्हूं जेके शर्तूं रखियूं उन में हिकु शर्त असांजी सिंध जी शर्त हुई। उन में एतिरे क़दुरु इमाम हुसैन चयो अगरि तव्हां मूंखे अॻिते नथा वञणु ॾियो, तव्हां मुंहिंजो रस्तो छॾियो, मां सिंध हलियो वञा, मां सिंध हलियो वञा। इहे वाज़े लफ़्ज़ आहिनि, तमामु अरबी किताब में मौजूदु आहिनि त ताकी मां सिंध हलियो वञा, उहा अमन जी धरती आहे, उहा मोहबत जी धरती आहे, उते वञी करे मूंखे तव्हां ज़िंदगी गुज़ारे ॾियो। इमाम हुसैन अलैहिस्सलाम ते जॾहिं पहिरियों लश्कर आयो त उहो लश्कर थोरो लश्कर हो, जंहिंजो सिपह सालार हज़रत हुरो जेको बाद में माफ़ी वठी करे एॾे आयो। त हज़रत हुरो जो लश्कर थोरो हुयो, त इमाम हुसैन अलैहिस्सलाम सां जेके माण्हू गॾु हुया उन्हनि चयो मौला हाणे हिननि ते हमलो था कयूं, हे थोरो लश्कर आहे। त इमाम हुसैन चयो मां कॾहिं बि जंग जी इब्तिदा न कंदुसि, मां रहमतुल आलमीन जो बच्चो आहियां, मुंहिंजी रगुनि में उन रसूल जो खून आहे जंहिं कॾहिं बि जंग जी इब्तिदा न कई आहे। असां सां अगरि जंग थींदी पंहिंजो दिफ़ा कंदासीं। त उन कूफ़े जे हालात खे ईअं सम्झिजे त टिनि क़िस्मनि जो माण्हुनि सां मसइलो हुयो। हिकिड़ा उहे माण्हू हुया जिन खे ख़रीद कयो वियो, ॿिया उहे माण्हू हुआ जिन खे ज़िंदाननि में विधो वियो, टिया उहे माण्हू हुआ जिन खे क़तलु कयो वियो। ऐं एतिरे क़दुरु उन ज़िंदाननि जी इहा हालत हुई जो कई 100 माण्हू हुआ जिन खे ज़िंदाननि में फिटो करे ज़िंदाननि मां कॾहिं बि न निकितो वियो, हुननि जा जनाज़ा बि ज़िंदाननि मां ॿाहिरि न निकिता। सैयद शुहदा इमाम हुसैन ते ऐं उनजे साहबनि ते लखें किरोड़ें दुरूद सलाम। अहिड़ा वाक़िया, अहिड़ियूं ॻाल्हियूं जिन खे पहिरीं खां ई ख़बर हुजे त असां सां छा थियण वारो आहे ऐं उन खां पोइ बि
अल्लाह जे दीन खे खणी ऐं हक़ जी राह तां न हटी करे अॻियां हलण बि इहो बि हिकु जिगर ऐं हौसले जो कमु आहे ऐं उहो हुसैन जो आहे। छो त न त हुसैन नवासाए रसूल आहिनि, हुसैन नवासाए रसूल आहिनि, जिक्र गोशाए बतूल आहिनि, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अखियुनि जा नूर आहिनि, साहिबाए कराम जे दिलनि जा सुरूर आहिनि, जन्नत जा सरदार आहिनि, हैदर करार आहिनि, लख़्त जिगर फातिमा ज़हरा जे नूर नज़र आहिनि। छा छा न आहिनि हुसैन जिन जे हिकु लफ़्ज़ ते पर हीअं अलाह खे इशारतनि बि चई करे हू हिन शइ खां पासे ते थी सघिया था पर कोन थिया। हू नमाज़ूं छॾे करे बि जंग करे सघिया थे पर न, उन्हनि जंग क़ाइमु रखी बि पुठियां वारे वारे ते नमाज़ बि पढ़ंदा रहिया। हुननि छा न ज़िंदगीअ जा ख़ूबसूरत उसूल असांखे ॾिना आहिनि, असांखे ज़िंदगी गुज़ारण जा, असांखे ॿुधाइण जा त असां हिन दुनिया में छो आया आहियूं, छाजे लाइ आया आहियूं। जॾहिं हू अलाह खे एॾा प्यारा हुआ, सभु कुझु करे सघिया थे पर उन्हनि सभिनी शयुनि खे रद्द करे हू रब जी राह हक़ राह में हलण लाइ तयारु हुआ, त पोइ असांजी छा औकात आहे। इहो हिकु सबक़ु आहे जे असांखे सम्झ में अचे। असांजो मुफ़्ती साहिब सां आहे सवाल त हज़रत हबीब बिन मुज़ाहिर केरु हुआ, कौन थे, जंग में उनका किरदार या जंग में उन्हनि जो किरदार छा हो। अल्लाहु अकबर कबीरा। हज़रत हबीब बिन मुज़ाहिर एक जंगजू थे, एक ऐसे ज़बरदस्त शख्सियत थे कि उन्होंने आकर के, वो सहाबी थे रसूल खुदा अलैहिस्सलाम के, हज़रत मौला अली मुश्किल कुशा के साथी थे और इन्होंने हमेशा हक़ और सच को बुलंद रखा। इन्होंने मौला के साथ, मौला हुसैन के साथ आखिर वक्त तक अपना वक्त गुजारा। ये जितने असहाब हैं, हबीब इब्न मुज़ाहिर हो गए, कासिम हो गए और जितने असहाब थे इनके साथ, मैं स्टडी थोड़ा कर रहा था तो मेरे साथ कुछ स्टूडेंट्स ऑनलाइन थे, तो बात यही हो रही थी कि यार इमाम हुसैन को और इनके असहाब को क्या पड़ी थी कि माज़अल्लाह ये मतलब क्या कोई ये इक़्तिदार की जंग थी ना, ये इक़्तिदार की जंग नहीं थी। ये हमारी आज यूथ को पता ही नहीं है कि यार ये जो 70-72 नुफूस क़ुदसिया क्यों मिले इनके साथ, आखिर वो क्या बॉन्डिंग थी जिन्होंने इनको इनके साथ ऐसा कर दिया। ज़रा मुझे बताएं, हम रास्ते में जा रहे हैं, हमें पता चलता है आगे ट्रैफिक जाम है और पता चले आगे फायरिंग हो रही है, हम कभी जाएंगे उस रास्ते? कभी हम पहले ही गाड़ी रिवर्स करेंगे, राइट लेफ्ट कोई ना कोई रास्ता ढूंढेंगे। जिनको यकीन कामिल था कि हम आगे जा रहे हैं, यहाँ हमारी सिर्फ मौत है, लेकिन उस मौत को उन्होंने क्या बनाया, अपने लिए अल्लाह का तोहफा। हाय हाय, क्यों हंस रहे हो? मैंने एक वाकया उसमें पढ़ा, जाम शहादत, बोला कि यार तुम इस वक्त भी हंस रहे हो हबीब इब्न मुज़ाहिर के लिए कि दाएं बाएं हमारे मौत खड़ी है। कहा यार ये हंसने का मकाम नहीं, खुश होने का मकाम नहीं तो क्या है? बोला क्या मकाम है खुश होने का? कहा अरे हम अनकरीब अल्लाह की ज़ियारत करने वाले हैं, हम अनकरीब रसूलुल्लाह सल्लल्लाहु के साथ जाके इफ्तार करने वाले हैं, तो ये खुशी का मकाम नहीं है। फिर उन्हें कुछ नजर ही नहीं आया भाई, जहाँ सब्र करना मुश्किल था वहाँ वो शुक्र कर रहे थे। सुभान अल्लाह। आज जो यूथ को जरूरत है ना, वो इस बात की है कि वो जज्बा कहाँ से डेवलप हुआ, वो जज्बा यहाँ से डेवलप हुआ कि उन्होंने रसूलुल्लाह अलैहिस्सलाम की लाइफ को, सहाबा की लाइफ को और अहले बैत की लाइफ को स्टडी किया था। देखें रसूल खुदा अलैहिस्सलाम ने हुज्जतुल विदा पे क्या फरमाया था, मैं अपने पीछे दो चीजें छोड़े जा रहा हूँ, क्या? किताबुल्लाह और अहले बैती ही व इतरती ही, अपने अहले बैत, अपने घर वाले और अल्लाह की किताब छोड़े जा रहा हूँ। तुमने इन दोनों को पकड़ के रखना है। किताबुल्लाह छोड़ी तो गुमराह, बैतुल्लाह छोड़े तो गुमराह, तुमको दोनों को पकड़ना है क्योंकि ये एक दूसरे के लिए लाज़िम मलज़ूम है। किताबुल्लाह एक दस्तूर है और अहले बैत उसका अमली, किताब का अमली जामा है, अमली एक मुजाहिरा है, उन्होंने करके दिखाया। हमेशा अल्लाह ताला हक, अल्लाह ने नबी ने फरमा दिया हक हमेशा अली के साथ रहेगा, अली की आल के साथ है। तो हुसैन कौन है? अली की आल है, शहजादी कायनात का साहब जो जिगर गोशा है, नूर नज़र हैं। उन्होंने क्या किया? सहाबा
اور دیگر جو اہل بیت علیہ رضوان جو آپ کے ساتھ آئے، انہوں نے کیا کیا؟ صرف ایک بات کو مد نظر رکھا، اللہ کس سے راضی ہو جائے۔ ہمیں موصل کی حکومت نہیں چاہیے، رے کی حکومت نہیں چاہیے، کوفے کی حکومت نہیں چاہیے، ہمیں کچھ بھی نہیں چاہیے، ہمیں صرف اللہ کی رضا چاہیے۔ یہ جو آج ہمارے اندر جو مٹیریلزم آ گیا نا، مٹیریلسٹک سوچ بن گئی کہ صرف مجھے دنیا چاہیے، صرف بینک بیلنس چاہیے، گھر بار چاہیے، ایک اچھا اپنا وہ چاہیے، اپنی بہترین۔ ذرا بتائیے آج کے دور میں جس طرح گدیاں چلتی ہیں، آپ سمجھ رہے ہیں گدیاں کس کو کہہ رہا ہوں میں؟ بڑے بڑے خانوادے چل رہے ہیں، تو یہ سب کچھ کیا ہے؟ حضرت امام حسین نہیں اگر چاہتے تو ایک بڑا عالی شان اپنا جو ہے گدی بنا دیتے، اپنے پیچھے بہت بہترین سسٹم چلاتے، لیکن نہیں، انہوں نے صرف دین کی سربلندی کے لیے اپنی زندگی قربان کی، اور قربان کر کے دکھا دیا کہ میرے ننھے شہزادے بھی، میرے نوجوان بھی، میرے 14 سال کے قاسم بھی، یہ بھی اللہ کی راہ میں قربان ہونے کے لیے جذبہ رکھتے ہیں، صرف اس لیے کہ ہمارا کیریکٹر بہت ہائی ہے۔ سبحان اللہ، سبحان اللہ۔ اچھا ॻाल्हि कजे। हम नदवी साहब खां पुछंदासीं त कोफ़े वारा माण्हू पहिरीं त गॾु हुया, ठीकु आहे, पोइ उन खां पोइ तव्हां यानी कि गॾु हुआ, ईअं चऊं त फिरी विया, हटी विया, छो? या गॾु हुआ या कोन हुआ, ईअं चऊं। जी जी, मां तव्हांजे साम्हूं जेको पहिरियां वारो सुवालु हुयो, जेको तव्हां हज़रत मुस्लिम जे बारे में कयो, हुन में तव्हांजे साम्हूं वादे कयो त कूफ़े जा माण्हू इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम खे जन घुरायो हो, छो त सॼे कूफ़े ते न घुरायो न, ख़ासि माण्हुनि घुरायो। उहे जेके ख़ासि माण्हू हुया, उन्हनि में जेके मुख़लिस हुया, उहे आख़िर वक़्त ताईं सैयद शुहदा सां गॾु हुया। पर उन जा 3 क़िस्म जा माण्हू हुआ। हिकिड़ा उहे माण्हू हुया जिन खे ज़िंदाननि में विधो वियो, जंहिंजी तव्हांखे मां मिसाल ॾिनी। मसलन हिकिड़ो इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जो अज़ीम माण्हू हुयो, जंहिंजे घर हज़रत मुस्लिम बि रहिया, हज़रत मुख़्तार। हज़रत मुख़्तार खे ज़िंदान में विधो। बाद में जॾहिं मुख़्तार निकितो त इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जे क़ातिलनि खां बदिलो वरितो। ॿिया उहे माण्हू हुया जिन खे क़त्लु कयो वियो, जंहिंजी मिसाल मां तव्हांखे मीस में तमार जी ॾिनी। मीस में तमार साहबी रसूल हुयो, उन्हनि खे क़त्लु कयो वियो। अहिड़े तरीक़े सां कुझु अहिड़ा माण्हू हुया जिन खे रस्ता बंदि कया विया, जेके ताकी इमाम हुसैन ताईं न पुॼी सघनि, पर उन जे बावजूदि बि उहे तमामु त रुकावटूं टोड़े करे इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम वटि पहुची विया, जंहिंजी मिसाल हज़रत हबीब बिन मज़ाहिर आहे, जंहिंजी मिसाल मुस्लिम बिन ओसज आहे, जंहिंजी मिसाल आबिस शाकिरी आहे, जंहिंजी मिसाल अलाए केतिरा साहबी आहिनि। हिन महिल बि जॾहिं तव्हां करबला जे शहीदनि जी फ़हिरिस्त खणंदव त कंहिं बि शहर मां सभ खां वधीक तादाद इमाम हुसैन जे साथियुनि जी मदीने खां पोइ उहा कूफ़े जी आहे। हालांकि मदीने में त मौला जा पंहिंजा अज़ीज़ो क़ारिब हुया, बाक़ी जेके दोस्तनि मूं पहिरें नंबर ते कूफ़े जा माण्हू हुआ जेके तमामु त रुकावटूं टोड़े पहुता। हा, जेके कूफ़े जा माण्हू उते माल जे करे, ख़ौफ़ जे करे, ड्रिज जे करे साथ छॾे विया, उन्हनि ग़लति कयो। असां उन्हनि जे फेल जी खे नथा कयूं, उहे डिॼी विया। पर जेके मज़बूत माण्हू हुया, जेके तमामु तर पाबंदियूं टोड़े बि इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी ख़िदमत में पहुता ऐं पंहिंजे सर खे इमाम हुसैन जे क़दमनि ते क़ुर्बान कयूं, उहे हिकु अज़ीम माण्हू हुआ। जीअं साईं हज़रत हबीब बिन मज़ाहिर जो ज़िक्र कयो, त हज़रत हबीब बिन मज़ाहिर खे जॾहिं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो ख़तु मिलियो, त हज़रत हबीब बिन मज़ाहिर उन ख़त खे अखियुनि सां लाथो ऐं अखियुनि सां लाहे करे चयो त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो ख़तु आयो आहे ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी ख़िदमत अक़दस में हाज़िर थियणो आहे। पाण हिकु सवारी पंहिंजे ग़ुलाम खे ॾिनऊं त ग़ुलाम खे चऊं तूं कंहिं बि तरीक़े सां सवारी खाए वञ, मां पंधु निकिरंदुसि। अगरि मां सवारी ते निकिरंदुसि त मूंखे फ़ौजी दुश्मन जा रोके छॾींदा त शायदि हे इमाम हुसैन ते पियो वञे। त हज़रत हबीब पंधु निकिता ऐं हज़रत हबीब जो ग़ुलाम हुयो, उहो कूफ़े खां ॿाहिरि सवारी छॾी बीठो हो। हज़रत हबीब उन घोड़े ते सवार थिया ऐं जॾहिं हज़रत हबीब इमाम हुसैन वटि पहुता, हज़रत हबीब इमाम हुसैन खे एतिरा अज़ीज़ हुया त इमाम हुसैन जॾहिं करबला में पहुता हुया त पाण 12 अलम ठाहियाऊं, जेके ख़ासि माण्हुनि खे ॾियण जे लाइ। जंहिंमें सभ खां वॾो जेको अलम हुयो, हज़रत इमाम हुसैन पंहिंजे भाउ हज़रत अब्बास हथ में ॾिनो। बाक़ी माण्हुनि खे नंढा नंढा अलम ॾिना, जीअं हज़रत ज़ुहैर बिन कैन खे, मुस्लिम बिन उसजा खे हिकिड़ो अलम इमाम हुसैन अलैहिस्सलाम रखियो। त माण्हुनि पुछियो, जेके मौला जा साहबी हुया, यमन रसूल अल्लाह, ए रसूल ख़ुदा जा फ़र्ज़ंद, हे अलम कंहिंजो आहे? त पाण फरमायो, इन अलम खे खणण वारो कूफ़े मां ईंदो, इनखे अलम खणण वारो ईंदो, मूंखे उनजो इंतज़ारु आहे, मूंखे उनजी मोहबत ते यकीन आहे, मूंखे उनजी मोहबत ते भरोसो आहे त उहो कॾहिं बि मूंसां मुंहिंजो दोस्त आहे, मुंहिंजे बाबे जो साथी आहे, मुंहिंजे नाने जो साहबी आहे, उहो ज़रूरु पुॼंदो। ऐं ईअं ई थियो। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो इंतज़ारु ख़तमु थियो। हज़रत हबीब बिन मज़ाहिर कूफ़े में तमामु तर
रस्तनि खे रुकावटुनि खे टोड़े करे उते पहुतो ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम ते क़ुर्बान ऐं जानिसार थियो। कूफ़े जा जेके माण्हू हुआ उन्हनि मां उहे माण्हू जेके ज़िंदाननि में हुआ उहे जॾहिं ज़िंदाननि में निकिता त उन्हनि मुख़्तार सां गॾिजी करे उन क़ातिलनि खां इंतक़ाम वरितो। बाक़ी जेका दुनियादारी आहे, लालची माण्हू हुआ, उहे लालच खां ख़ौफ़ खां जेके खपी विया उन्हनि खे क़यामत ताईं उन्हनि माण्हुनि खे अफ़सोस ई रहियो त काश असां छो ॾिसो मौत सभिनी खे अची वियो, जेके डिॼी विया उहे मरी विया। जंहिं जॻह तां लंघिया ऐं जिते जिते उन्हनि ते हमला थिया, जिते जिते जी आवाम जेको उन्हनि लाइ ग़लति सलत ॻाल्हायो, उन्हनि तंग कयो, परेशान, अॼु ताईं उहो बि सरसब्ज़ कोन्हनि। मां तव्हांखे उहे अर्ज़ु थो कयां त जेके ॾिसो हिकिड़ो इन जुमिले ते दर्स आहे त सिर्फ़ु वाक़ई करबला जो इहो अज़ीम तरीन दर्स आहे ऐं दुनिया जे हर उन शख़्स लाइ दर्स आहे जेको सुठी ऐं सुहिणी ज़िंदगी जीअण थो चाहे। मौत सभिनी खे अचिणो आहे, बेशक उन लाइ बहितर आहे त तव्हांखे मौत उन वक़्तु अचे, उन हालात में अचे त तव्हां ज़ालिम जे साम्हूं झुको न, जेको झुकी वियो मरणो उनखे बि आहे। ऐं यादि रखो हिकिड़ो मशहूरु जुमिलो आहे ऐं उहो त क़ब्रिस्तान उन्हनि माण्हुनि सां भरिया पिया आहिनि जेके सिर्फ़ु इन जे करे हक़ जे लाइ आवाज़ बुलंद न कयो न मरी वेंदासीं। मौत उन्हनि खे बि अचिणो आहे, पर तव्हांखे जेकॾहिं मौत अहिड़ो अचे जेको कामयाबी ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी जेका ज़ात आहे उन जी शहादत हिकु दर्स आहे, इबरत आहे हर उन शख़्स जे लाइ जेको आज़ादी थो घुरे, जेको हक़ थो घुरे, जेको इज़त दीन बका चाहे थो, उनखे इमाम हुसैन जो दर्स वठिणो पवंदो। छो त इमाम हुसैन अलैहिस्सलाम ते तमामु तर मुश्किलात, उञ, बुख, बच्चनि जूं तकलीफ़ूं, परदेश, वतन छॾाए वियो, हर लिहाज़ सां इमाम हुसैन अलैहिस्सलाम ते मसाइब ऐं मज़ालिम जंहिंजो इंसानु तसव्वुर बि नथो करे सघे। त उन जे बावजूदि बि इमाम हुसैन अलैहिस्सलाम जेको पंहिंजो मौक़िफ़ मदीने मुनव्वरा में खणी आया हुआ, नबी जी तुरबत सां वादो करे आया त या रसूल अल्लाह मुंहिंजे वञण जो सिर्फ़ु हिकु मक़सदु आहे, उरीद इस्लाह उम्मत जद्दी, मां चाहियां थो नानी जी उम्मत जी इस्लाह कयां। ऐं उन इस्लाह खे हुसैन एतिरो मज़बूती सां पकड़ियो जो शहादत जे बावजूदि बि पंहिंजे कटियल क़ल मां बि क़ुरान मजीद जी तिलावत करे मौला जे सर इहो ऐलान कयो त मां जेका इस्लाह करणु आयो हुउसि मां उन मक़सद ते मौजूदु आहियां। ऐं अॼु बि नबी पाक जी उहा हदीस इमाम हुसैन अलैहिस्सलाम सची ऐं सुहिणी साबित करे ॾेखारी जंहिंमें पाण फरमायो त मुंहिंजी अहल बैत ऐं क़ुरान कॾहिं बि जुदा न थींदा। हुसैन जो सर कटिजी वियो पर हुसैन क़ुरान सां गॾु हुयो, हुसैन जे लबनि ते उते बि क़ुरान हुयो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। नंढड़ी हिकिड़ी ॻाल्हि जे सर चई त अमल जो दारोमदार सॼो नियत ते आहे। तव्हांजी नियत जॾहिं मज़बूत आहे त तव्हां में हिकु जेकी हिमत ऐं जेको जोश जज़्बो जेकी अचे थी उहो जेको हौसलो अचे थो उहो उन जी वजह मेन वजह ई आहे जो तव्हांजे अंदरि जो जेको आहे अमल जेको तव्हां नियत ॿधी वेठा आहियो त असांखे हीअ करिणो आहे उहो हौसलो बुलंद थो थिए ऐं पोइ उहो तव्हांखे कामयाबी थो माणे। मौत बरहक आहे, मौत जो टाइम मुक़ररु आहे। जीअं चवंदा आहियूं त दुआ जेॾीमहिल असां घुरंदा आहियूं त चवंदा आहियूं त थी सघे थो त तव्हांजे मुक़दर में हीअ शइ न हुजे पर अलाह साईं लिखी आहे हुजे त हीअ जंहिं महिल मूंखां दुआ घुरंदो ऐं हिन जी पूरी कंदुसि त पोइ असां लाइ दुआ इन लाइ ई कामिल हूंदी आहे त तव्हां घुरो, रब खां हुजत कयो, रब खे इहो न सोचे कयो त हू एॾो अज़ीम असांजी औकात, तव्हां हुनजी औकात ॾिसो, हुनजो रुतबो ॾिसो त हू केॾो वॾी दिलि ऐं वॾो रुतबो रखण वारा आहिनि। सिर्फ़ु असां हिकु ग़रीब सिर्फ़ु हीअं निहारींदा आहियूं हू असांजो जेको सुवालु सम्झी असांजी ख़्वाहिशात पूरी थो करे। अगरि जी ॻाल्हि असां कयूं था त इन पैसे जे पुठियां, इन रुतबे जे पुठियां, इन्हनि शयुनि जे पुठियां सभु कया त मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो जॾहिं टाइम बि मौत जो आहे हुन यज़ीद छा हासिलु कयो? न हुन पंहिंजी पूरी भरपूर जवानी जहिड़ो हिकिड़ी मर्द जी हिकिड़ी एज हूंदी आहे उन कम में हुन जवानीअ में ई हू वियो हली, जंहिं रुतबे लाइ जंहिं तख़्त ताज लाइ हुन हेॾो कहराम मचायो, हुसैन जी ज़िंदगीअ खे बर्बादु करे छॾी हुनजी ज़िंदगी, पर उहो हुनजी नज़र में पर हुनजी ज़िंदगी आबाद हुई छो जो मुंहिंजे रब हुनजी ज़िंदगी आबाद रखी, हुनजो अहलो अयाल जी आबाद रखी। पर हुनजे पुटु उन तख़्त खे लत हणी उछलाए छॾियो। हिकिड़ो 19-20 सालनि जो ॿारु
यंग छोकिरो उनखे मेच्योरपन सोच हुई, छो जो हुन जे नियत में जेके पंहिंजे नबीअ जे जेके अहल बैत आहिनि उनजो रुतबो हो, मोहबत हुई, इश्क हुई। उन शइ खे चई मुंहिंजो बाबा हिकु ज़ालिम शख़्स हुयो, हिन तख़्त ताज लाइ हुन ज़ुल्म कयो, कहराम कयो, मूंखे तख़्त ऐं ताज न खपे, मूं तव्हांखे ॾिनो, जंहिंखे खपे जीअं वञी हलायो, आउं वञा थो। त हुन जीअरे जन्नत खटे वठी आई। हुनजे पीउ छा कयो, हुन पुट लाइ इहा कई न सभु कुझु, औलाद लाइ माण्हू कंदो आहे न, पर हुन पुट छा कयो हुनखे छो। सो इहो ई किसा, इहे ई ॻाल्हियूं, इहे ई सभु कुझु असां ॻाल्हाईंदा रहंदासीं। मुफ़्ती शहरयार ऐं अलामा जेको आहे नजवी साहब बाबर जेको आहे उन्हनि सां बि ॻाल्हाईंदा रहंदासीं। पर उन खां पहिरीं असां चाहींदासीं जेको नात ख़्वान नोह ख़्वान आहिनि ग़ुलाम अली समो साहब, त उन्ही खे चवंदासीं त असांखे कुझु ॿुधाइनि। जी अदा छा था ॿुधायो असांखे? मर्सियो मौला जो ताज सां पेश कंदा। वतन ते वरी शल अबाणा अचनि, वतन ते वरी शल अबाणा अचनि, ॾिसण लाइ थियूं सुगरा, ॾिसण लाइ थियूं सुगरा, जूं अखिड़ियूं सिकनि, वतन ते वरी शल अबाणा अचनि, वतन ते वरी शल अबाणा अचनि। सुबुह शाम तन खे पुकारियां पई, सुबुह शाम तन खे पुकारियां पई, सुबुह शाम तन खे पुकारियां पई, सजण शाल सुगरा जा सॾड़ा ॿुधनि, सजण शाल सुगरा जा सॾड़ा ॿुधनि, ॾिसण लाइ थियूं सुगरा, ॾिसण लाइ थियूं सुगरा, जूं अखिड़ियूं सिकनि, वतन ते वरी शल अबाणा अचनि, वतन ते वरी शल अबाणा अचनि। कंदो हूंदो असग़र मिठियूं ॿोलियूं, कंदो हूंदो असग़र मिठियूं ॿोलियूं, कंदो हूंदो असग़र मिठियूं ॿोलियूं, कंदी तंहिंखे पंधिड़ो ही अखिड़ियूं ॾिसण, कंदे तंहिंखे पंधिड़ो ही अखिड़ियूं ॾिसनि, ॾिसण लाइ थियूं सुगरा, ॾिसण लाइ थियूं सुगरा, जूं अखिड़ियूं सिकनि, वतन ते वरी शल अबाणा अचनि, ॾिसां लहंदे लाऊं हा अकबर खे मां, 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 अधूरा न अरमान कंहिंजा रहनि, अधूरा न अरमान कंहिंजा रहनि, ॾिसण लाइ थियूं सुगरा, ॾिसण लाइ थियूं सुगरा, जूं अखिड़ियूं सिकनि, वतन ते वरी शल अबाणा अचनि। ज़ुल्फ़कार रोई दुआऊं थो घुरे पियो, ज़ुल्फ़कार रोई दुआ थो घुरे, ज़ुल्फ़कार रोई दुआ थो घुरे, ज़ुल्फ़कार रोई दुआ थो घुरे, त उजड़ीअ जा वीरान वेढ़ा वसनि,
त उजड़ीअ जा वीरान वेड़ा वसन ॾिसण लाइ थियूं सुगरा ॾिसण लाइ थियूं सुगरा जो वखड़ियूं वसन वतुन ते वरी शल अबण अचनि सुभान अल्लाह। मुफ्ती साहब, मैं ये पूछना चाहूँगी, जो अभी हम बात कर रहे थे कि जिस तख्त व ताज के लिए इतना बड़ा बवाद मचाया गया, यूँ कहें कि इतना कहराम किया गया, लेकिन वो उसके अपनी औलाद ने ही रद्द कर दिया, इस पर थोड़ी रोशनी डाली। देखें, अब दुनिया मज़राअतुल आखिरा और कमा क़ाल रसूलुल्लाह अलैहि वसल्लम, दुनिया, हुज़ूर ने फरमाया दुनिया आखिरत की खेती है, ठीक है। ये बातें अहादीस कुरान ये भी पढ़ते थे, समझते थे, लेकिन जब अल्लाह तबारक व तआला किसी के लिए आसानी करता है तो उसको दीन की समझ देता है, और जब अल्लाह ताला किसी से नाराज़ हो जाता है ना, उससे फिर जैसे कहते हैं तफक्कुर से ले लेता है, उससे मत मारी जाती है आम ज़बान में, अक्ल, शऊर, समझ, सब उसका सल्ब हो जाता छीन लेता है। अब उसके लिए सिर्फ और सिर्फ दुनिया एक मेयार बन जाती है। दुनिया आखिरत की खेती है। खेती क्या होती है? खेती होती है ज़मीन। ज़मीन को क्या करते हैं? सबसे पहले नरम करना पड़ता है, बार बार हल चलाना पड़ता है, उसमें दाना डालना पड़ता है, दाना डाल के नहीं बेफिक्र हो, फिर उसमें पानी लगाना है, फिर उसको बचाना है, अल्लाह ताला की रहमत का इंतज़ार करना है, तब कहीं जाकर एक कोंपल फूटती है, फिर वो फसल बनती है, फिर उसकी कटाई छनाई, और फिर कहीं जाकर के सब कुछ बनता है। ये बहुत बड़ा प्रोसेस है, आपको मेहनत करना पड़ती है। असल चीज़ है मेहनत, एक स्ट्रगल है। उस स्ट्रगल का नाम दुनिया में रहकर आखिरत की तैयारी है। अगर ये नहीं कर रहे तो इसका मतलब है खसारे का। वल अस्र इन्नल इंसान लफी खुस्र, क्या है? ज़माने की कसम के इंसान तो खसारे में है। क्यों खसारे में? इसलिए उसने समझा नहीं है। इसमें चीज़ें आज तक देखो आपको मिलती है। बादशाहत इस्लाम का रवैया नहीं है। इस्लाम का मयार क्या है? खिदमत, झुकाव। तमाम खुलफाए राशिदीन अपनी कौम की, अपनी अवाम की खिदमतें करते हैं, अपने कंधों पे बोरियां उठा उठा के राशन देते रहे हैं। फिर इसको ख़त्म किया हज़रत उमर बिन अब्दुल अजीज़ ने आकर के, कि उनको इसीलिए कहते हैं उमर सानी कहा जाता था। लेकिन जहाँ बात आती है कि जी क्या मेयार है, मेयार ये है, रसूल खुदा अलैहि वसल्लम ने एक मरतबा ना मिंबर पे ऐसे हाथ बढ़ाया, फिर वापस खींच लिया। सामने मुझे या रसूल क्या फरमाया कि मेरे सामने ना दुनिया की और जन्नत की नेमतें थी, मैंने चाहा उनको ले लूँ, फिर मैंने कहा नहीं, ये आखिरत के लिए ही सही है, हमारे लिए अगर दुनिया। जैसे बीबी फातिमा तो ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा, नहीं मौला अली ने फरमाया कि फातिमा ग़ुलाम आए हैं रसूल के पास सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कुछ कनीज़ें ग़ुलाम ले आओ। चक्की पीस पीस के हाथों में गिट्टे पड़ गए, मशकीदा उठा के सीने पे निशान पड़ गए, इतनी तकलीफ, एक आध कोई ग़ुलाम ले आओ, कोई कनीज़ ले आओ। गई बाबा जान के पास, बाबा जान फरमाया बेटा मैं तुझे ऐसा ना बताऊं कोई कि तुझे हाथों का दर्द भी भूल जाए, तुझे ऐसा सुकून मिल जाए। हमारे लिए दुनिया नहीं है, हमारे लिए आखिरत है। फिर वो तस्बीह फातिमी 33 मरतबा सुभान अल्लाह पढ़ लिया कर, 33 बार अल्हम्दुलिल्लाह पढ़ लिया कर, 34 बार अल्लाहु अकबर पढ़ लिया कर। तो क्या है कि हमें यही मेयार, यही फातिमा की जो तरबियत थी रज़ी अल्लाह ताला शहज़ादी कौनैन की, वो हुसैन को थी। हुसैन ने फिर हमें दी क्या? कि दुनिया को सब कुछ नहीं समझना, आखिरत को मुकद्दम रखना है, क्योंकि ये सब यहीं रह जानी है। आज अगर यजीद का नाम लिया जा रहा है तो सब लानतुल्लाह अलैह कह रहे हैं, और हुसैन कह रहे हैं तो मौला कह रहे हैं, हुसैन इमाम हुसैन अलैहिस्सलाम कह रहे हैं, हुसैन रज़ी अल्लाह अन्हो कह रहे हैं। लेकिन आज यजीद के नाम के साथ कोई ऐसे अलकाब नहीं लगा रहा। क्यों? इसलिए कि उसने दुनिया को फोकियत दी। नतीजा क्या हुआ? आज दुनिया के उससे मिट गई, ना उसके हाथ में दुनिया ही ना दीन है, ना दीन ना दुनिया। जी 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 बिल्कुल सर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नबी मुकर्रम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस अल हसन वल हुसैन सैयद शबाब अहल जन्नह। हुसैन हुसैन मुझे जन्नत जवान जा सरदार आहिनि, ऐं हसन हुसैन मुंजान कामा औकाद, चाहे सुलह कनि चाहे जंग कनि। इन जो हिकिड़ो बहितरीनु जवाब इहो आहे त इमाम हसन सुलह न कई, न इमाम हुसैन जंग कई। इमाम हसन सां सुलह कई वई, इमाम हुसैन सां जंग कई वई। बसि एतिरे क़दुरु हिननि जो जेको मयार हो सो दीन हुयो। हाणे हेतिरी इन तफ़सीली गुफ़्तगू मुफ़्ती साहिबु तमामु बहितरीनु गुफ़्तगू फरमाई। इन मां दर्स इबरत छा आहे, दर्स नसीहत छा आहे, दर्स दीन छा आहे? 3 पॉइंट्स।
उहो टोटल इन साईं जी गुफ़्तगू बहितरीन गुफ़्तगू मुफ़्ती साहिब जन Subscribe करे। फरमाई उहो असांजे लाइ हिकु दर्स आहे सभ खां पहिरियों इहो दर्स आहे मौत यकीनी आहे बेशक त पोइ ज़ालिम खां न ॾिजो बेशक पंहिंजे हक़ खे बेशक पंहिंजे मक़सद खे अदा कयो बेशक। ऐं अलाह साईं तव्हांखो जेको बि इम्तिहान वठे थो उहो इम्तिहान ॾियो ताकी दुनिया जी सख़्तियुनि जे बदिले में ख़ालिक तव्हांखे आख़िरत बि ॾे ऐं दुनिया में रहंदी दुनिया ताईं इज़त बि ॾे सुभान अल्लाह। नंबर 2 जेको शख़्स ख़ौफ़ जो शिकार थी वियो लालच जो शिकार थी वियो उनजी सिर्फ़ु आख़िरत ख़राब न थी आहे उनजी दुनिया बि बर्बाद आहे नहीं दुनिया ॿई ख़राब जंहिं इमाम हुसैन खे क़त्ल कयो रे जी हुकूमत लाइ उनखे रे जी कणिक जो दाणो बि नसीब न थियो बिल्कुलु उनखे रे वञणु नसीब न थियो अल्लाह अकबर जन इमाम हुसैन खे क़त्ल कयो लालचुनि में हुकूमत में गोद पाण में विढ़ी उते ई ख़तमु ख़त्म थी विया दुनिया बि ख़तमु आख़िरत बि ॿुधाए न, ख़तमु। नंबर दीन बि ख़तमु 3 दुनिया। अगरि ग़लति तरीक़े सां हे वॾो दर्स आहे करबला हिकु यूनिवर्सिटी आहे बेशक करबला हिकु तालीम गाह आहे बेशक करबला हिकु पैगाम आहे बेशक करबला जो उहो पैगाम आहे जेको हर साहिबे अक़ल लाइ साहिबे शऊर लाइ हिसो आहे हिस्सो आहे उहो कहिड़ो आहे हितां जे टीवी चैनल जे ज़रिए सां तव्हांजे प्रोग्राम जे ज़रिए सां सामीन ताईं नाज़रीन ताईं हाज़रीन ताईं पुॼायूं था इमाम हुसैन जो मक़सदु इहो आहे इमाम हुसैन वाज़े ते चयो अगरि ग़लति तरीक़े सां पंहिंजी औलाद लाइ माल ऐं हुकूमत जमा कंदव त इहा औलाद ई तव्हांजे ख़िलाफ़ु थींदी ऐं तव्हांजी औलाद बि तव्हांखां बेज़ारी कंदी लेकिन अगरि तव्हां क़ुर्बानी ॾेई करे पंहिंजी औलाद जो सर फ़ख्र सां बुलंद कंदव इहा औलाद बि तव्हां ते फ़ख्रु कंदी ऐं ॿी दुनिया बि तव्हां ते फ़ख्रु वाह छा ॻाल्हि कजे केॾी सुठियूं ॻाल्हियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं जिन जो वाक़ई उहा यूनिवर्सिटी उहा दर्सगाह जंहिंमां असांखे ज़िंदगी गुज़ारण जा उसूल नुस्ख़ा उसूल सभु शयूं हासिलु थींदियूं ऐं उन्हनि उसूलनि ते हली जेकी ज़िंदगी थी गुज़रे ओड़ी ज़िंदगी कोन्हे अलाह साईं चयो न तूं मुंहिंजी रज़ा में राज़ी थी वञ त आउं तोखे ईअं मुतमइन एॾी स्मूथ ज़िंदगी ॾेई छॾींदो तोखे कंहिं शइ जी चाह ई कोन रहंदी ऐं तुंहिंजी ज़िंदगी सुकून वारी हलंदी त थोरो इन ते तवजो ॾियणु खपे हज़रत हसन रज़ी अलाह ताला अनो हज़रत क़ासिम इब्न हा उन्हनि जो आहे शहज़ादा जी बहितरीन मां तव्हांजी ख़िदमत अॻिते में कयां जी जी त माना हिकिड़ो अहिड़ो किरदारु आहे जनाब क़ासिम जो जेको अज़ीम किरदारु आहे जनाब क़ासिम जो जेको इमाम हसन अलैहिस्सलाम जो फर्ज़ंद आहे सिर्फ़ु 13 साल 14 साल 2 रिवायतूं हिकु रिवायत मुताबिक़ 13 साल ॿी रिवायत मुताबिक़ 14 साल माना हज़रत क़ासिम ऐं हज़रत क़ासिम जो थोरो बैकग्राउंड तव्हां ॾिसो त इमाम हसन अलैहिस्सलाम जी शहादत खां पोइ कम सिनी में यतीम थी वियो पालियो कंहिं इमाम हुसैन हिकु बेवा औरत जेका जवानी में बेवा थींदी आहे उनजो मुकमल सरमायो हुनजो पुटु हो। पर जॾहिं इहो पुटु जवान थियो इहो पुट खे उमेद हुई बीबी जो कि मुंहिंजो बच्चो जवान थींदो हिन मुंहिंजे बच्चे जी कुंवार ईंदी हिन मुंहिंजे बच्चे जो घर आबाद थींदो पर जॾहिं दीन जे लाइ ज़रूरत आई त इमाम हुसैन अलैहिस्सलाम जनाब क़ासिम खे चयो क़ासिम तूं छा थो महसूसु करे चई मां महसूसु थो कयां त असांजो जेको सफ़रु आहे सो मौत ॾे सफ़रु आहे त इमाम हुसैन अलैहिस्सलाम फरमायो तूं मौत खे कीअं थो महसूसु करे मौत जो ज़ाइक़ो तोखे कीअं थो महसूसु थिए पाण फरमायो अगरि चाचा दीन जी राह में अव्हां जी इताअत में अव्हां जी मार्फत में मौत अचे त मौत जो ज़ाइक़ो आहे अहला मिनल असल माखी खां वधीक मिठो आहे मौत अगरि तुंहिंजी मोहबत में अचे तुंहिंजे इश्क में अचे त हज़रत क़ासिम एॾी अज़ीम क़ुर्बानी ॾिनी जो जनाब क़ासिम जी माउ जनाब क़ासिम खे चयो क़ासिम मां जनाब फ़ातिमा ज़हरा जी नुंहुं आहियां मां ॿाहिरों जी आहियां अगरि तूं अॼु क़ुर्बानी में का कमी कंदे त माण्हू इहो चवंदा हसन त बहादुर हो शायदि माउ जे खीर में का कमी हुई क़ासिम अहिड़ी क़ुर्बानी ॾिजाए जो तुंहिंजी माउ खे बि माण्हू दाद जनाब क़ासिम जी माउ जॾहिं जनाब क़ासिम जी शहादत जी ख़बर ॿुधी त जनाब क़ासिम जी माउ जनाब क़ासिम खे चुमे बि पई ऐं चए पई ख़ालिक मां राज़ी आहियां जो मुंहिंजो बच्चो रसूल जे बच्चे तां क़ुर्बान थी ऐं हज़रत क़ासिम जी जेका भेण हुई जनाब फ़ातिमा बिनत हसन जेका चौथे इमाम ज़ैनुल आबिदीन जी घरवारी हुई जंहिंखां बाद में पूरी अहल बैत जी इमामती नसुला पंजे इमाम जी वालिदा त हज़रत फ़ातिमा बिनत हसन जॾहिं आई जनाब क़ासिम जे जिस्म खे चुमी करे चए पई
त अॼु बाबो हुजे हा न, बाबो बि पंहिंजो पाण खे हुसैन इब्न अली तो क़ुर्बान करे हा। अॼु तूं बाबे जी सुन्नत खे ज़िंदा कयो, अॼु तो उहो कमु कयो आहे जो तोखां बाबो बि राज़ी आहे, तोखां ॾाॾो बि राज़ी आहे, तोखां नानो नबी बि राज़ी आहे। असांजे लाइ इहो जवाननि जे लाइ किरदारु आहे, नौजवानी में ऐं नौजवानी में इमाम हुसैन अलैहिस्सलाम तां दीन तां कुर्बान थियो हज़रत कासिम इब्न इमाम हसन। मुफ्ती शहरयार साहब, मैं चाहूँगी कि थोड़ा एक हम बात करें हमारे नबी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उनके नवासे हज़रत इमाम हसन और हुसैन, उनकी सीरत पे थोड़ी सी हमें थोड़ी रोशनी डालिए। उनके बचपन का जो दिन, मोहब्बत, प्यार। क्या सुनाता हूँ। जी जी। मेरे नबी अलैहिस्सलाम ने ना एक मरतबा दोनों शहजादों की, छोटे छोटे थे, 5, 6, 7 साल की उम्र में, इनकी कुश्ती कराई। कुश्ती करा रहे हैं तो हुज़ूर नबी करीम अलैहिस्सलाम फरमा रहे हसन को, हुसैन को फरमाते, हुसैन इसको, हसन को यहाँ से पकड़, हसन को यहाँ से पकड़। तो अभी बीबी फातिमा रज़ी अल्लाह ताला फरमाती हैं, बाबा जान आप हुसैन की तरफदारी कर रहे हैं, हसन की तरफदारी क्यों नहीं कर रहे? फरमाया उसको जिब्राइल में मदद कर रहा है, जिब्राइल उसको कह रहा है कि तुम हुसैन को यहाँ से पकड़, तुम हुसैन को वहाँ से पकड़। यानी सैयदुल मलाइका जिब्राइल भी इनके साथ जो है ना इनके खेल में शामिल है। अच्छा, एक मरतबा क्या हुआ, एक बाबा जी को देखा इन दोनों शहजादों ने कि वो वुज़ू कर रहे हैं। अब दोनों ने एक दूसरे को आंखों में देखा, एक कम्युनिकेशन किया और फिर गुफ्तगू शुरू की। कहते हैं बाबा जी हम दोनों भाई बैठते हैं यहाँ वुज़ू करते हैं, आप ज़रा देखें हमारे वुज़ू के अंदर क्या कमी है, हम में से किसका वुज़ू सही है, किसका वुज़ू में नक़्स है। तो उन्होंने, दोनों शहजादों ने वुज़ू किया, बाबा जी बैठ के देखते रहे, कहने लगे ओहो असल वुज़ू में खराबी तो मेरे थी, इनका तो वुज़ू नूरुन अला नूर है। यानी तरबियत देखें, ये नहीं कहो बाबा तू कैसा वुज़ू कर रहा है। आज के दौर में क्या है, आजकल के बच्चे थोड़ी 2 जमातें पढ़ जाते हैं, थोड़ा IT स्पेशलिस्ट बन जाए, कहते हैं आपको क्या पता अब्बा, चलो आप बैठ जाओ आराम से, अम्मा तुझे क्या पता, तू तो पुराने वक्तों की है, बदतमीजियां करना शुरू कर देते हैं। लेकिन तरबियत देखें आप कि अपने से बड़े बाबा जी को, जो सफ़ेद दाढ़ी वाले बाबे को वुज़ू करते देखा तो ये नहीं कहा कि आप वुज़ू गलत कर रहे हो, बल्कि दोनों ने अपने आप को पेश किया, देखो जी हम ऐसा वुज़ू कर रहे हैं, देखिए हमारे वुज़ू में तो कमी नहीं है। ये है वो तरबियत जो वालिदैन ने दी। वालिदा कौन है? जो दुनिया की कायनात की औरतों की सरदार है, जन्नतों की ख़वातीन की सरदार है, सैयदे कायनात है। और उनके बाबा कौन है? मौला अली मुश्किल कुशा हैदर कर्रार। यार एक हाथ से, अपने एक बाजू से खैबर का दरवाज़ा उखाड़ दिया और फिर उस खैबर के दरवाजे को अपने लिए ढाल के तौर पर इस्तेमाल करते रहे। वो बाबा जिसका हो तो उन शहजादों की शान क्या होगी। और खुदा ना खास्ता कोई बदबख्त इन शहजादों के ऊपर मादअल्लाह सुम्मा मादअल्लाह कोई तोहमत लगाए, कोई बदतमीजी करे, फिर उसका ईमान नहीं है। मैं आज एक बहुत बड़ी बात आपके टीवी के जरिए से कहने लगा हूँ, कुरान पर ईमान लाना जिस तरह फ़र्ज़ है, वाह, तो याद रखना इसी तरह अहले मोहब्बत की मोहब्बत करना फ़र्ज़ है, अहले बैत से मोहब्बत करना भी फ़र्ज़ है। फ़र्ज़ है, फ़र्ज़ है, फ़र्ज़ है। अगर ये नहीं है खुदा की कसम ईमान नहीं, ईमान नहीं, कुछ नहीं। हुसैन तेरा लहू, हुसैन तेरा लहू लहद का उजाला है, हुसैन तेरा लहू लहद का उजाला है। कोई शक नहीं, कोई शक नहीं तुझे सरवरे कौनैन ने पाला है, कोई शक नहीं तुझे सरवरे कौनैन ने पाला है। और हुसैन तेरे मुकाबिल, और हुसैन तेरे मुकाबिल यजीद शे क्या है, यजीद शे क्या है, उसे तो तेरे अली असगर ने मार डाला है। सो वाकई उन्हनि जी औकात छा आहे। पर हाणे असां चाहींदासीं त ग़ुलाम अली समो साहब उन्हनि खे चऊं त असांखे को अहिड़ो जेको आहे नोहे को ॿुधाइनि, ऐं उन सां गॾोगॾु ऐं थैंक यू कंदसि सर, तव्हां आया, ॾाढियूं मुफ़ीद, ॾाढियूं सुठियूं हिकु उन यूनिवर्सिटीअ जा जेके टॉपिक जीअं चइजनि त खणी तव्हां जेकी वज़ाहत या दर्स ॾिना आहिनि, अगरि जे सम्झण वारा आहिनि त उन्हनि लाइ त सभु कुझु आहे। पोइ अॻियां सर्च करणु, रिसर्च करे पढ़णु, वञी पढ़णु या पंहिंजो नेट जे ज़रिए पढ़णु, उहो तव्हांजो कमु आहे। छो जे तव्हांखे पंहिंजियूं जेके आहे न काउंटिंग करणी आहे, जेके हिन पासे सिधे ऐं खाॿे पासे जेके फ़रिश्ता वेठा आहिनि, असांजी जेकी काउंटिंग पिया कनि न, असांजी सोच, असांजो उथणु, असांजो वेहणु, असांजो हलणु, हर शइ नोट पिया कनि, उहा शइ सभु हर काउंटिंग थींदी आहे। उहो त तव्हांजे हथ में आहे त तव्हां पंहिंजे रब जे अॻियां कीअं था पंहिंजा सितारा मेडल वठो, त इहो तव्हांजो कमु आहे।
सो थैंक यू सो मच ऐं जी अदा मौला हुसैन अलैहिस्सलाम जे फ़ज़ाइल में ॿ बंद तव्हांजे साम्हूं पेश ख़िदमत आहिनि। मेरा हुसैन बाग़े नबूवत का फूल है, मेरा हुसैन बाग़े नबूवत का फूल है, हैदर की इसमें जान है, खूने बतूल है, मेरा हुसैन बाग़े नबूवत का फूल है। तू इनके दर से मांग ले जो कुछ भी जी कहे, तू इनके दर से मांग ले जो कुछ भी जी कहे, मालिक सभी जहान की आले रसूल है, मेरा हुसैन बाग़े नबूवत का फूल है, जिसके लिए यजीद ने इतने सितम किए, जिसके लिए यजीद ने इतने सितम किए, वो ताज तो हुसैन के कदमों की धूल है, वो ताज तो हुसैन के कदमों की धूल है, मेरा हुसैन बाग़े नबूवत का फूल है, हैदर की इसमें जान है, खूने बतूल है, मेरा हुसैन बाग़े नबूवत का फूल है। तू इनके दर से मांग ले जो कुछ भी जी कहे, मालिक वेलकम बैक जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असां हिकु टॉपिक रखंदा आहियूं जेके ईअं चऊं त हल्के तरीक़े सां लाइट तरीक़े सां उन शयुनि ते वज़ाहत ॼाण सम्झ अञा वधीक मज़ीद वधीक वठणु ताकि इंसान जे दिमाग़ में जेके का ॻाल्हि पॉइंट्स छो जे लाज़मी ॻाल्हि आहे एॾा उहे वाक़िया उहे ॻाल्हियूं एॾो ईज़ी तरीक़े सां इंसान खे कोन सम्झ में ईंदियूं आहिनि, उन्हनि जी बाक़ाइदे जेतिरी वज़ाहत थींदी आहे छो जे अलाह जो फ़रमानु आहे जे अगरि तव्हां नेककार था थियणु चाहियो त नेककारनि सां गॾु वियो, छो जे तव्हां पंहिंजे ईमान खे ताज़ो करण लाइ करे अमूमन पाण वटि इहा ॻाल्हि बि चई वेंदी आहे न त अहिड़े माण्हू सां न रहो जेको रोज़ थो रोए थो त तव्हांजी लाइफ में बि उहो डिप्रेशन खणी ईंदो, तव्हांखे मुश्किलात परेशानियूं ईंदियूं त रोज़ वञी त इहो त रोए ई पियो, तंहिं करे अहिड़े माण्हुनि सां वियो जेको खिलंदो रहे, ज़िंदगीअ खे आसानीअ सां खणी हले, चाहे केॾा बि ॾुख हुजनि, ख़ुशी हुजे ग़म हुजे, उनखे बैलेंस सां हली सघे। तीअं ईमान खे ताज़ो करण लाइ बि हिकिड़ी इंसान जी ज़िंदगी सो लाज़मी ॻाल्हि आहे त तव्हां जेको आहे अहिड़े माण्हुनि जे गैदरिंग में रहंदव न त तव्हांजी लाइफ में तव्हांजी ज़िंदगी में हिकिड़ो चेंज ईंदो, तव्हांखे पंहिंजो पाण में हिकु जीअण जी उमंग ऐं ख़ुशियूं ऐं ईमान जी ताज़गी महसूसु थींदी। उहो चवंदा आहिनि न कोयले वारनि सां रहंदो त लाज़मी ॻाल्हि आहे, हुन बि वीचारो पाण बि कारो लॻो पियो हूंदो आहे, कपिड़ा बि कारा हूंदा आहिनि, तव्हां वेंदो त तव्हांखे उते जी डस्ट लॻंदी, पर जे वञी वेझो वियो मिलायो हथ बि मिलायो त कारा थी वेंदो, पर जीअं अगरि ख़ुशबू हूंदी न, ख़ुशबू वारा हूंदा उन सां गले में मिलंदो न त उनजी ख़ुशबू तव्हां में समाइजी वेंदी, ऐं ख़ुशबू त अहिड़ी शइ आहे केॾा सील करे छॾियो जॻहूं, उन्हनि जी सीरनि मां बि निकिरी तव्हां ताईं तव्हां ख़ुशबू पहुची वेंदी आहे।
त ख़ुशबू उहा आहे. सो ईमान ताज़ा करण बि इहा ख़ुशबू अथव जेके ताज़ो करणु घुरिजे इंसान खे. सो असां वटि मौजूदु आहिनि जेको आहे असांजा अवेस रब्बानी जेके मोटिवेशनल स्पीकर बि आहिनि ऐं माशाल्लाह माशाल्लाह कहिड़ी ॻाल्हि आहे जंहिं ते हुननि खे ईअं चऊं त गिरफ़्त उबूर हासिलु न हुजे जो असां टॉपिक ॾेई छॾियूं ऐं हुननि खे ख़बर बि न हुजे ऐं उन ते ॻाल्हाईंदा आहिनि. इहा शइ मूंखे ॾाढी इम्प्रेस कंदी आहे. जीअं मूं चवंदी आहियां त मुंहिंजे लाइ हिकिड़ी ओॾीमहिल दर्सगाह थी वेंदा आहिनि या मुंहिंजे लाइ बुक थी वेंदा आहिनि मुंहिंजे सम्झण लाइ. सो उन्हनि खे थी वेलकम कया पंहिंजे प्रोग्राम में. ऐं सफ़र करबला ते असां थोरो ॻाल्हायूं था त ज़िंदगी ते छा असरात थींदा आहिनि. अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप? अल्हम्दुलिल्लाह. तव्हां हिकिड़ो सुवाल पुछियो कि कहिड़ी ॻाल्हि आहे जिन ते मुंहिंजी गिरफ़्त न आहे. हिन सुठी होस्टिंग ते मुंहिंजी गिरफ़्त न आहे तव्हां वांगुरु. माशाल्लाह, इहा मुंहिंजी तारीफ़ थी. ठीकु आहे, थैंक यू. अल्हम्दुलिल्लाह माशाल्लाह. मूंखे ख़ुशी थींदी आहे तव्हांजे इंट्रो खे ॿुधी ऐं तव्हांजी ॻाल्हाइनि. माशाल्लाह आज सफ़र करबला का मौजू जो आपने रखा, इसके लिए जितना भी वक्त निकाला जाए कम है. मगर इंसान को इससे कुछ प्रैक्टिकल सीखना चाहिए. और आज हमारा मौजू भी ये है कि हमें रियल लाइफ में 1400 साल के इस सफ़र से क्या मंजिल मिलती है. यानी जनाब सैयद शुहदा किस मंजिल की तरफ जा रहे हैं. तो ये एक पल के लिए सोचिए. और मैं पूरे वसूख से कहता हूँ कि आपको बल्कि हर मोमिन को मदीने जाने की ख्वाहिश होती है. वो चाहता है कि मदीना मुनव्वरा जा सके, वो चाहता है कि मदीना मुनव्वरा की ज़ियारत हो सके, वो चाहता है कि मदीना मुनव्वरा किस तरह से रोज़ा नबी के आगे खड़ा हो सके, वो चाहता है कि किसी तरह गुंबद खज़रा के पास बैठे, वो चाहता है उन वादियों में उन गलियों में, हमें इश्क है उन गलियों से. बेशक बेशक. कितना अजीज़ है मदीना. ज़िंदगी में अगर ये मौका मिल जाए कि वहीं रहना है तो वहीं रह जाए हमेशा के लिए. मगर देखिए सैयद शुहदा मदीने में रहते हैं, मदीने वाले हैं, मगर मदीना छोड़ रहे हैं, मदीने को अलविदा कह रहे हैं, रुखसत ले रहे हैं. ऐसी क्या बात है कि इतना प्यारा सोना शहर छोड़ना पड़ रहा है. ये सोचने से ताल्लुक़ रखती है बात. फिर आप ये देखिए कि हमारे यहाँ कोई अगर बड़े बाप का बेटा हो तो उसके लिए काफ़ी है वो गादी नशीन होकर बैठ जाता है कि मैं तो एक बड़ी पुश्त से ताल्लुक़ रखता हूँ, मेरी गादी बहुत बड़ी है. मामूली भी इंसान होना तो उसका पीर वो अपने आप को उसका गादी नशीन बना लेता. इससे बड़ी गादी किसकी थी कि अल्लाह के रसूल के बेटे आप हैं, फर्जंद आप हैं, नवासे आप हैं, मगर आपने इस जगह को छोड़ दिया जिसको मदीना कहते हैं. इससे एक चीज़ तो समझ में आती है कि सफ़र करना मुतहर्रिक इंसान की निशानी होती है. ऐसा इंसान जो किसी भी तौर से मुतहर्रिक रहता है, सफ़र करता है, गामजन रहता है. इसके लिए इकबाल ने कहा तू रहनवर्द शौक है मंजिल न कर कबूल, लैला भी हम नशी हो तो महमिल न कर कबूल. ऐ जुए आप बढ़ के दरियाए तुंदो तेज, साहिल तुझे अता हो तो साहिल न कर कबूल. हज़रत इमाम हुसैन काफिला शौक के सालार हैं. इसीलिए तो फरमाया गया ना कि आप एक मदीने को रुखसत कह रहे हैं, अलविदा कह रहे हैं, फिर आप मक्का मुकर्रमा को उस वक्त छोड़ रहे हैं कि दुनिया भर से हाजी बैतुल्लाह शरीफ में तशरीफ़ लाते हैं. 8 ज़िलहज यौम तरविया होता है, सब खड़े होते हैं कि आज से 3 दिन हज के अरकान होंगे, फिर उसके बाद ईद का सिलसिला है. मगर इमाम हुसैन 8 ज़िलहज को मक्का भी छोड़ रहे हैं. एक सफ़र आपने मदीने से मक्का किया 28-27 रजब के दौरान, और फिर 4 माह का क़याम, 4 माह 5 दिन मक्का मुकर्रमा, और उसके बाद 8 ज़िलहज को मक्का को भी आपने अलविदा कह दिया. और अब जो आपने सफ़र किया है इसको सफ़र इश्क कहते हैं. एक बड़ा कारनामा दुनिया वालों के लिए सीखने के से ताल्लुक़ रखता है कि इंसान मुतहर्रिक रहे, किसी भी जगह पे ये ना सोचे कि बस मैंने बहुत कुछ हासिल कर लिया, मकाम मुझे मिल गया. फिर दूसरी बात ये कि सफ़र के आदाब क्या हैं, ये भी सैयद शुहदा से हमें सीखने को मिलता है. आपने 18 मकामात पे पड़ाव डाला, रुके, वहाँ किसी शख्स को तकलीफ नहीं पहुँचाई आपने. जिस जगह भी आप क़याम करते हैं किसी की ज़मीन है तो उससे इजाज़त लेते हैं, किसी की ज़मीन नहीं है तो खुद अपना एहतमाम उस हद और उस सरहद में करते हैं कि जहाँ पे कोई दावा ना कर सके. नमाज का एहतमाम बाकायदगी के साथ, यही नहीं बल्कि असर आशूर और उसके बाद शाम गरीबा के बाद जनाब सैयदा ज़ैनब नमाज शब और तहज्जुद की नमाज का एहतमाम भी बाकायदगी से कर रही हैं तसलसल के साथ. यानी दूसरी बात हमें समझ में आई कि सफ़र चाहे जैसा भी हो मगर खुदा को बंदा खुदा छोड़ नहीं सकता, एक पल के लिए भी उससे दूर नहीं हो सकता, बल्कि सफ़र में तो ज़्यादा करीब हो जाता है अपने रब के, क्योंकि वो उसको यानी उसका रब उसके लिए आसानियाँ निकालता है कि तू सफ़र में चल तेरी नमाज आधी कर देता हूँ, चल तेरे लिए और आसानियाँ कर देता हूँ, चल तू जब घर पहुँच जा तब इतना ये एहतमाम कर लेना.
تو اور روزے میں ہے، روزے میں آسانیاں کر دیتا ہے. تو اس کا مطلب یہ کہ مسافر خدا کو پسند ہوتا ہے. بے شک. سفر امام حسین کو پسند تھا. یہ سفر اذیتوں والا تھا، زحمت والا تھا، دقتوں والا تھا، آزمائش والا تھا، مگر حسین نے یہ بتا دیا کہ تو رہنورد شوق ہے، منزل نہ کر قبول. یہ بھی فرمایا اقبال نے، نکل کر خانقاہوں سے ادا کر رسم شبیری. خانقاہ ہے، بہت اچھا انسٹیٹیوشن ہے، بہت اچھی جگہ پہ، مگر امام حسین یہ سکھا رہے ہیں کہ نکلنا ہوگا، میدان میں اترنا ہوگا مسلسل. اور دیکھیے اگر سید الشہداء فرض کر لیجئے ایک لمحے کے لیے اس زاویے سے دیکھیے کہ مدینے کو الوداع نہ کہتے، مکے سے رخصت نہ لیتے، کربلا نہ آتے، تو آج ہمیں کربلا میں وہ خوبصورت پر انور روضہ کیسے نظر آتا؟ آج ہم کیسے حسین کے قریب ہو پاتے؟ آج 6-5 کروڑ حاجی یعنی زائر وہاں پہ جگہ پہ تشریف لے کر آتے ہیں، اپنی محبتوں عقیدتوں کا اظہار کرتے ہیں سید الشہداء سے. یعنی ان کے لیے آسانیاں کر دی ہیں. اور حسین اور حسین کا گھرانہ آپ پہ ہمارا سلام ہو، اسی چیز کا پابند ہے کہ لوگوں کے لیے آسانیاں پیدا کی جائیں. خود اس سفر میں کربلا میں ادھی وہ جو زمین میں ہمیشہ کہتا ہوں جس پہ آپ کا آج بھی پہرا اور جاگیر حضرت علی اکبر ہے، وہاں وہ آپ کی ملکیت ہے. ان لوگوں سے اس زمین کو بھی خریدا جو غیر زراعت تھی، یہاں پہ کھیتی باڑی نہیں ہوتی تھی، اس کے باوجود اس کو ملکیت بنایا. تو پھر ہم کیسے کسی کی چیز پہ قبضہ کر سکتے ہیں؟ تو ہم کیسے کسی کے اوپر قبضہ کر سکتے ہیں؟ تو پھر ہم کیسے کسی کی ملکیت کو اپنا ملکیت بنا سکتے ہیں؟ سید الشہداء یہ پیغام دے رہے ہیں کہ جو جگہ انسان اپنی قربانی کے لیے بھی لے وہ بھی خریدی ہوئی ہے، قبضے والی نہیں ہے. لہٰذا تمام وہ لوگ جو سوچتے ہیں کہ کوئی عبادت کی جگہ بنا لیں گے قبضہ کر کے، ان کے لیے ایک تنبیہ ہے کہ سید الشہداء کی مثال آپ سیکھیے اس سفر سے. اور یہ سفر ایک ایسا سفر ہے جو آج تک جاری ہے. ہر مسافر کے لیے ایک پیغام ہے کہ جو بھی سفر عشق پہ چلنا چاہتا ہے، قدم اٹھانا چاہتا ہے، نکلے اور ادا کرے نکل کے خانقاہوں سے رسم شبیری. وہ اقبال نے کہا تھا، اور اس شعر کے پر میں اس سفر کی گفتگو کو تمام بھی کرنا چاہتا ہوں کہ بدلتے رہتے ہیں انداز کوفی و شامی، حقیقت ابدی ہے مزاج شبیری. یعنی کوفی بھی بدل جاتے ہیں، شامی بھی بدل جاتے ہیں، لوگ بھی بدل جاتے ہیں، وفادار بے وفا ہو جاتے ہیں، مگر حسینیت ابدی ہے. ارادہ کر لیا اب کوئی نہیں روک سکتا. اس سفر میں مشکلات بھی آئی ہیں، میں اس پہ بھی ذکر کرنا چاہوں گا. حضرت مسلم بن عقیل کی جب سنائی گئی خبر تو ایک بڑا صدمہ تھا، مگر اسے کہتے ہیں عزم مصمم. حسین نے ارادہ کر لیا، اب ان کے ارادے کو کوئی ٹال نہیں سکتا. صحیح کہہ رہے ہیں. اب آپ دیکھیں نا، جن کو پہلے سے معلوم ہو کہ ہمارے ساتھ ہونے کیا والا ہے، اور ان کے نانا کو بھی پتا کہ میرے نواسوں کا، کیونکہ کہتے ہیں کہ اپنی اولاد سے اولاد کی اولاد زیادہ میٹھی ہے، اتنی میٹھی ہے کہ ان کو ایک، آپ سب کچھ چھوڑ دیں، صرف ہم عام انسان جو بندے یہ کہتے ہیں کہ ہمارے بچوں کو بخار ہو جاتا ہے، تکلیف ہوتی ہے، ہماری کیا حالت ہوتی ہے. لیکن ان کا جگر، ان کا حوصلہ، وہ چیز دیکھی کہ کس طریقے سے انہوں نے ہر آزمائش کو بخوبی عبور کرتے ہوئے اس منزل تک آ کر پہنچے، جب سے پہلے سے ان کو پتا ہے کہ یہ سب کچھ ہونا ہے. اور اس چیز کو آپ اپنے دل میں سنبھال کے رکھتے ہوئے چلیں، اور دوسرے کو تلقین بھی کرتے رہیں کہ صبر، جہاں صبر مشکل وہاں شکر کر رہے ہیں. واہ سبحان اللہ، سبحان اللہ. جہاں صبر مشکل وہاں شکر کر رہے ہیں. تو آپ خود سوچیں، پھر سفر کربلا، سفر مدینہ سے سفر کربلا، تو پھر وہ یوں کہیں کہ اس کے علاوہ وہ تخت و تاج جو انہوں نے، ہم کیسے چھوڑ سکتے ہیں؟ میں نہیں چھوڑ سکتی اپنی لگژری کہ مجھے کار بھی چاہیے. لیکن کیا، اور ہم جیسے ابھی آپ نے ہی بات کی تھی کہ خود تو سائیں بن جاتے ہیں، لیکن ان کے جو چھوٹے چھوٹے مننے سے ہوتے ہیں وہ بھی سائیں بننا شروع ہو جاتے ہیں. تو یہ جو چیزیں ہیں نا، یہ جب تک چلتی رہیں تو آپ کو کبھی کامیابی نہیں ملے گی. یہ جو دنیاوی یہ یزید کی کامیابی ہے جو بظاہر ہے، جس تخت کے لیے وہ لڑ رہا تھا، مر رہا تھا، اس کے بچے نے، اس کے بیٹے نے، 18 19 20 سال کا نوجوان بچہ، اس نے کہا مجھے عشق ہے رسول سے، اس کے اہل بیت سے، مجھے نہیں چاہیے یہ تخت و تاج. تو تم نے اپنے بچے کے لیے کیا تھا نا، تو ہم جو اپنے بچوں کے لیے کر رہے ہیں وہ کس کام آئے گا؟ ہمارے بچے یہ کہتے کہ ہم پڑھیں گے، ہم لکھیں گے، آگے بڑھیں گے، ہمیں ضرورت نہیں ہے آپ کے جمع کیے ہوئے. ان کو چھوڑیں نا کہ وہ آگے بڑھیں اور کچھ اپنے مقام خود حاصل کریں. بالکل ایسے یہ سید الشہداء کا قول ہے معروف، اور اس سے ہمیں سیکھنے کو ملتا ہے. آپ نے فرمایا تمہاری جان کو خطرہ ہونا صدقہ دے کے اپنی جان بچا لو، مگر اگر تمہارے دین کو خطرہ ہو نا، جان دے کے اپنا دین بچا لو. لوگ اپنے بچوں کی پرواہ کرتے ہیں، اپنے بچے پالتے ہیں، پرورش کرتے ہیں، ان کو ہر چیز جو وہ خواہش کرتے ہیں دینا چاہتے ہیں. میرے آقا سیدنا امام علی مقام حسین علیہ السلام نے اپنے بچے دے دیے دین کو، اور صرف اپنے نہیں، اپنی بہن کے بچے،
اپنے بھائی کے بچے، خود اپنا وہ جوان جو شبیہ میں مکمل اللہ کے رسول جیسا دکھتا ہے، شبیہ رسول ہے جناب حضرت علی اکبر، اپنا بھائی دے دیا، پھر اپنے باپ کی ساری اولاد دے دی، بنی ہاشم کے 18 جوان قربان کر دیے، ایک ایک سونے اور ہیرے جیسا بھائی، ایسی قربانی حسین جیسی کوئی دے ہی نہیں سکتا۔ اور اس کے بعد بچے دینے کے بعد اب کیا رہ جاتا ہے؟ اللہ اکبر، ایک چھوٹی بیٹی ہے سکینہ۔ یعنی مردوں کی قربانی تو ہر جنگ میں ہوتی ہے، اور یہ تو جنگ بھی نہیں ہے، ظلم ہے، مگر بیٹی کی قربانی، ایسی قربانی کہ وہ جو باپ کے سینے پہ سوتی ہو، جسے باپ سے عشق ہو۔ جناب حضرت مسلم جب سفر میں تھے، ان کی خبر ملی کہ جناب مسلم کو شہید کر دیا گیا ہے، جناب سید الشہداء نے بلایا جناب مسلم کی بیٹیوں کو، ان کے سر پہ ہاتھ رکھا، انہیں بالیاں پہنائیں، پیار دیا۔ لوگوں نے پوچھا کیا ہوا؟ بیٹیوں نے پوچھا، کہا تم یتیم ہو گئے ہو نا، اب سے تمہارا حسین بابا ہے، بابا حسین ہے تمہارا، اب کوئی اور نہیں ہے۔ مگر دیکھیں خود جب جناب سید الشہداء کی بیٹی یتیم ہو رہی ہے تو کوئی سر پہ ہاتھ رکھنے والا نہیں ہے کہ اب تمہارا بابا میں ہوں، اب تمہارا بابا چلا گیا ہے، بلکہ روایات تو یہ کہتی ہیں کہ خود تماچے مارے جا رہے ہیں، اذیت پہنچائی جا رہی ہے، رخسار کو لال کیا جا رہا ہے، نیلا کیا جا رہا ہے۔ یعنی یہ بھی تو قربانی ہے نا حسین کی کہ جس کو بیاں ہونا چاہیے۔ کون اپنی بیٹیوں کو تماچے کھلواتا ہے؟ کس طرح برداشت بھی کر رہی ہے وہ بچی اتنی خوبصورتی سے، اور کہہ رہی ہے میرے بابا نے کہا ہے صبر صبر۔ اور دیکھیے، اور یہ شہادت ہے جناب سکینہ کی شہادت آج بھی ہمارے لیے مثال ہے۔ شام کے دربار میں زندان میں قید ہیں آپ، نہیں آپ مدینے لوٹ سکی، یعنی جانے والے ایک تو شہید ہو گئے، مدینہ نہیں آئے، مگر کچھ جو باقی رہے سید السجاد اور آپ کے قافلے میں خواتین، وہ مدینہ آئی نہیں آئی تو حسین کی وہ بیٹی نہیں آئی، کیونکہ اپنی باپ کی یاد میں جان آفرین کے سپرد کر دی۔ اتنا یاد کیا باپ کو کہ محلے والے، قید خانے والے پریشان ہو گئے، کیوں یاد کر رہی ہو، کیا چاہیے؟ کہ بابا چاہیے مجھے، میں بابا سے دور نہیں رہ سکتی۔ یہاں تک کہ روایات میں ہے کہ جناب سید الشہداء کا سر لا کے دیا گیا چھوٹی بیٹی کے آگے۔ یہاں تو ہم بچوں کے آگے وہ بھی آنکھوں پہ ہاتھ رکھ لیتے ہیں نا کہ جو خون ہو، کہیں کسی کی انگلی کٹ جائے بچہ نہ دیکھے، اپنے ہی باپ کا کٹا ہوا سر اقدس بیٹی کے سامنے لا کے رکھ دیا گیا۔ جان نکل گئی آپ کی یہ دیکھ کر کہ کیا ہوا ہے میرے بابا کو۔ تو یہ قربانیاں ہیں جن کا ذکر ہونا چاہیے، اور ہمیں مثال ملتی ہے۔ آپ کی آنکھوں میں عرق عقیق ہے، آپ کی آنکھوں میں ندامت ہے، آنسو ہیں، اور یہ حق ہے امام حسین کا، اس لیے کہ ہم ان آنسوؤں کے ذریعے ایک انقلاب لا سکتے ہیں۔ لوگوں کو بتاتے ہیں کہ سید الشہداء پہ ظلم ہوا ہے تاکہ کوئی رتی برابر بھی کسی مظلوم کے اوپر ظلم نہ کرے، روحیں کانپ جائیں ظالم کی جب وہ سوچے کہ کوئی نہتہ ہے، ویرانے میں ہے، جنگل میں ہے، لوگ ساتھ نہیں ہیں، یا اس کے علاوہ کسی کی نسبت کا، کسی کے مقام کا خیال کر لے۔ پروردگار آپ کو جزائے خیر دے۔ اتنی ہی گفتگو ہے کہ امام حسین کے سفر میں ایک ایک پل سیکھنے والا ہے، مگر خوش قسمت ہے وہ مسافر جو سید الشہداء کے ساتھ سفر کر رہے ہیں۔ میرا اور آپ کا، ہم سب کا سلام ہو ان 72 کے اوپر کہ جنہوں نے عقیدت کی، محبت کی، وفاداری کی، جانثاری کی، اطاعت کی، اور ہر اس شے کی کہ جو عظمت والی مثال قائم کر دی۔ چراغ بجھا دیے گئے نہیں گئے، کیونکہ حسین سے محبت ہے۔ ایک ایک سپاہی جو شہید ہو رہا ہے کہہ رہا ہے ادھر آؤ، ایک بات کہنا چاہتا ہوں۔ دوسرے کو کہا کیا کہنا چاہتے ہو؟ کہا سنو، حسین نہ سن لیں مگر میں تمہیں وصیت اور نصیحت کر رہا ہوں۔ یہ نہیں نصیحت کر رہا میرے بچوں کو سنبھالنا، یہ نہیں وصیت کر رہا میرے مال اور جائیداد کو سنبھالنا، میری زمین کو سنبھالنا، یہ وصیت کر رہا ہوں حسین غریب تنہا ہے، اس کو تنہا مت چھوڑنا، حسین کے آگے آ جانا، نماز پڑھے اس کے آگے کھڑے ہو جانا، حسین نماز پڑھے وہ تیر چلائیں گے۔ یعنی یہ تو محبت اور وفاداری ہے، یہ سفر سے چنے ہوئے حسین کے منتخب ہیرے ہیں، اور حسین نے ہر کا انتخاب کیا ہے۔ اس لیے کہتے ہیں کہ مشکلوں میں ڈال دیا کریں خود کو، سفر پہ نکلیں۔ ہم پریکٹیکل اگزامپل دے رہے ہیں، اس میں آپ کو اچھے مسافر مل جاتے ہیں، اچھے شریک سفر مل جاتے ہیں۔ حسین کو کہاں پہ زہر مل گئے، زہیر مل گئے، جہاں پہ ہر مل گئے، ایسے لوگ قیمتی جن کو تاریخ میں حسین نے امر کر دیا۔ کیڑیوں خوبصورت، کیڑیوں سہणियूं ॻाल्हियूं तव्हां ॾिसो बि सकीना जूं ॻाल्हियूं ॿुधी यकीन कयो, उहो जेको जिस्म ते उन्हनि जे कपिड़ो ऐं उहो खून, उहो चमटल, मुंहिंजे दिमाग़ में ॻाल्हि अची वई। असां नंढड़ी तकलीफ़ नथा बर्दाश्त करे सघूं। हुन जो बिल्कुलु पंहिंजे पीउ लाइ, आउं हेॾी वॾी आहियां, आउं अॼु बि पंहिंजे पापा खे, पंहिंजी अम्मा खे ईअं यादि कंदी आहियां त अॼु बि अचनि, आउं हुनजो चहिरो पंहिंजी अखियुनि जे अॻियां आणींदी आहियां त मूंखे सुकून मिलंदो आहे, मुंहिंजी लाइफ थोरो कुझु ॾींहं सुठा गुज़री वेंदा आहिनि। हुननि जा ॿार हेॾी तकलीफ़, ॾुख, मुंहिंजे रड़ियूं कंदी हूंदी, पापा पापा चवंदी हूंदी, उहो लम्हो, उहो तकलीफ़। اللہ آپ کو جزائے خیر دے۔
پروردگار ہمیں کوئی بھی دکھ نہ دے، آپ کو کسی بھی غم میں مبتلا نہ کرے، مگر یہ غم جو غم حسین ہے، جو یاد ہے، اصل میں عشق ہے رسالت مآب صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے، اور بڑا دل چاہیے یہ واقعات سننے کے لیے، مگر کتنا بڑا دل ہوگا سیدہ زینب کا کہ جنہوں نے انہیں اپنی آنکھوں سے دیکھا ہے، ایک ایک مقام کو، جناب سید الشہداء کو قربان ہوتے ہوئے 40 قدم کے فاصلے سے بھی دیکھ رہی ہیں، اور کہہ رہی ہیں اے پسر سعد تیرا بھی کوئی بیٹا ہوگا، کوئی اولاد ہوگی، ترس کھا علی کے بیٹے کے اوپر، نبی کے بیٹے کے اوپر۔ تو یہ واقعاً آپ کی عقیدت اور ہم سب کی عقیدت ہے جتنے بھی دیکھنے والے ہیں، میں نہیں سوچ سکتا کسی کی بھی آنکھ پرنم نہ ہوگی، مگر خدا آپ کو جزا خیر دے۔ یہ بیٹیوں والے سمجھ سکتے ہیں، یہ بیٹوں والے سمجھ سکتے ہیں، جن کے سینے میں دل ہے، جو درد محسوس کرتے ہیں، وہ سب کا درد اپنا درد سمجھتے ہیں۔ یہ ایک سبق تو ہے، یہ ایک درس گاہ تو ہے جو ہمیں جینے کا سلیقہ سکھاتی ہے۔ اگر یہ نہ ہو ہماری زندگی میں نہیں سمجھتی۔ آج اگر ہماری فوج بارڈرز پہ لڑ رہی ہے تو ان کے پاس بھی تو ایک شہادت کا رتبہ ہے، اور وہ شہادت کا رتبہ ان کا اپنا تو لایا ہوا نہیں، وہ رتبہ ہے جو نہ صرف اللہ نے دیا لیکن اس کا پریکٹیکلی حسین کے ذریعے سکھایا ہے۔ واہ، بیاں سر شہادت کی اگر تفسیر ہو جائے، مسلمانوں کا قبلہ روضہ شبیر ہو جائے، ہم سیکھیں جناب سید الشہداء سے کہ شجاعت کیا ہے، اطاعت کیا ہے، وفاداری کیا ہے، اور اس سیکھنے پہ میں قربان۔ آپ نے کتنی پیاری مثال دی، سلام میرے ان سپاہیوں کو جو سرحدوں پہ کھڑے ہوئے ملک کا دفاع کر رہے ہیں، مگر وہ مطمئن ہے نا کہ ان کے گھر والے خیر سے ہوں گے۔ حسین جنگل میں لے آئے اپنے گھر والوں کو، ویرانے میں لے آئے، وحشیوں کے سامنے لے آئے اپنے گھر والوں کو۔ کون کرتا ہے اس طرح؟ میں ایک جملہ کہنا چاہتا ہوں، شاید اس سے اندازہ ہو سکے، میرے سپاہیوں کا حوصلہ بلند ہو سکے کہ حسین نے کیا قربانی دی۔ جب سب چلے گئے، سب قربان ہو گئے حسین کے اوپر، عباس، علی اکبر، قاسم، اون و محمد، علی اصغر تک کی قربانی حسین نے دے دی، کوئی بھی نہیں بچا۔ تو ایک پل کے لیے حسین جب خود میدان میں اترے، صرف ایذا پہنچانے کے لیے سید الشہداء کو، کسی نے آواز دی خیمہ حسین میں ان کی بہن بیٹیاں اس میں گھس جاتے ہیں، اس میں حملہ کر دیتے ہیں۔ امام حسین نے کہا خبردار، اگر تم غیرت مند ہو، مرد ہو، عرب ہو، اتنی سی میری درخواست، جب تک میں زندہ ہوں میرے حرم کے پاس مت جانا۔ یعنی کتنی پریشانی ہے سید الشہداء کو کہ میرے حرم کی چادر سلامت رہے، پردہ سلامت رہے۔ وہ سیدانیاں ہیں جو کبھی بھی یوں بازار نہ گئی ہوں، یہ کبھی بھی گلیوں میں نہ ایسے قدم رکھتی ہوں، آج ان کو ویرانے میں جنگل میں لے آئے، اس لیے کہ امت کو احساس ہو، اس لیے کہ درد ہو، اس لیے نہیں کہ ہم جھگڑیں، نہ اتفاقی کریں، آپس میں اختلافات کریں، اس کے بعد غم اور احساس امام حسین کو بھلا دیں۔ ہم بھلا دیں، بالکل، بہت اچھی بات۔ سیگمنٹ یقین کیو دل کو تو جمل ذکر निकिरंदो आहे ऐं ज़हन मेरी काल थींदो आहिनि। मुंहिंजे ख़्याल सां जेके मुंहिंजा ॾिसण वारा आहिनि, व्यूअर्स आहिनि, मुंहिंजा भाउ, मुंहिंजा भेणियूं, मुंहिंजा नंढा, मुंहिंजा वॾा, उहो पाण इहो फील कंदा हूंदा त हीअ उहो तकलीफ़ आहे, हीअ उहो ॾुखु आहे, इहो उहो दर्द आहे जेको दिखावे जो नथो थी सघे। अगरि दिखावे जो असां करे बि छॾियो, आउं ई करे छॾियां, आउं पंहिंजे नाले चवंदा, असां ॿिए जे नाले कोन चवंदसि, ऐं करे बि छॾियां त मूंखे इन जी हिकु लम्हे लम्हे हिकु पॉइंट जो हिसाबु ॾियणो आहे अलाह खे। ऐं सिर्फ़ु इहो थी तसवुरु कयां त आउं पंहिंजे औलाद खे तकलीफ़ नथी ॾेई सघां, उन तकलीफ़ बर्दाश्त नथी करे सघां, हेॾे जवान जहान जी, हेॾे ॿारनि खे कीअं था तव्हां सम्झो ज़बह करे छॾियो। अल्लाहु अकबर, अल्लाहु तव्हांखे ख़ुदा जो ख़ौफ़ बि न थियो, डपु बि न थियो, केर बि तव्हां ते न नाज़िल, केर त तव्हां ते पइजी वियो, केर त तव्हां ते रहंदो। न सिर्फ़ु हीअ जेकी दुनिया आहे पर मरी ये ख़तम थी वेंदी न दुनिया, वरी जेकी हिकु नई दुनिया ठहंदी, उन में बि कहर ऐं लानत हूंदी तव्हां ते, जे तव्हां कहर करे छॾियो आहे यज़ीदो। बहरहाल असां जेतिरो चऊं ओतिरो घटि आहे। सो थैंक यू सो मच अवैस भाई, आप आए। सॉरी तो नहीं कहूँगी, लेकिन पता नहीं क्या एक चीज़ एक नहीं घूम जाती, वो लफ्ज़ बाबा, वो बेटी, मुझे अपनी बेटी, अपने बाबा याद है। और आपको एक बात बताऊं, हम बड़े फ़ख्र से कहते हैं, मैं इस पे शुक्र परवरदिगार का, हम अल्लाह के रसूल की सुन्नत पे अमल करते हैं। ये जो आंखों में आंसू है ना, ये अल्लाह के रसूल की सुन्नत है। जब आपके सामने पेश की गई ना वो शीशी और बताया गया ये करबला से लाया हुआ खून है, आपने रो रो के अपनी दाढ़ी मुबारक को तर कर लिया। मेरा और आपका रोना क्या होगा जिसका जिगरे गोशा कट जाए करबला में। उन्होंने रो के बताया आलमीन को कि ये मेरे हुसैन है, इसका गोश, इसका खून, इसकी हर शय मेरी है, लहमों का लहमी, दमों का दमी। तो इस पे इसका एहसास करना, इस पे गम करना, इसको रोना, दरअसल मेरे दर्द और मेरे गम को महसूस करना है। हम इश्क़ रिसालत में रो रहे हैं, हमारी आंखों में जो आंसू हैं वो मवद्दत के आंसू हैं। खुदा परवरदिगार आपको इसका अजर अज़ीम अता फरमाए, और जो गुफ्तगू आपने की है परवरदिगार आपके हर घर वाले के हर बच्चे को सलामत रखे। आमीन, इलाही आमीन।
उअं ई चयो अथनि त जे अगरि तव्हांखे थैंक यू सो मच चयो अथनि त अगरि जे तव्हांखे उन्हनि जे लाइ लुड़क न अचनि उन्हनि जे लाइ ॾुख न महसूसु थिए त पंहिंजे ॾुख खे यादि रखी हुननि जे ॾुख खे यादि कयो त तव्हांजो दिलि वसी थी वेंदो उन्हनि जे लाइ। त यादि रखिजो त इन्हनि प्यारनि जे हवाले सां जेतिरो सोचींदो जेतिरो उन्हनि जे लाइ चङाई कंदो स्पेशली हिन वक़्तु पाणी पीआरियो ऐं कुझु नथा करे सघो जेकी घर मां मायूं नथियूं निकिरी सघनि न उन्हनि जे लाइ आहे पखियुनि खे पाणी पीआरे छॾनि पंहिंजे मासूमनि ॿारनि खे पाणीअ जा जेके आहिनि न थर्मास भरे नंढिड़ी बोटल्स वठी घर में ई भरियो अफोर्डेबल कोन्हे त का ॻाल्हि कोन्हे नंढिड़ी बोटल्स ख़ाली थींदियूं आहिनि उहे वठी करे उहे भरे करे उहे बि मासूमनि खे पीआरियो राह ईंदड़नि खे पीआरियो वॾो फ़र्क़ु पवंदो आहे। सो वञो त ऐं इहो बि यादि रखिजो जीअं हमेशह वांगुरु चवंदी आहियां त इहे पार्ट भरियल न सिर्फ़ु मुहर्रम पर मुहर्रम जे अलावा छो जे हिकिड़ो त गर्मी आहे ऐं इहो सवाबु त खटणु घुरिजे छो जे जॾहिं हिन दुनिया मां रुख़्सत थींदासीं न त पंहिंजा सवाब खणी हलंदासीं न हुते माउ हूंदो न पीउ हूंदो न भाउ हूंदो न भेण न औलाद न माइटु सभिनि खे पंहिंजो पंहिंजो करिणो आहे त पंहिंजे दीन ऐं दुनिया खे रखी करे हलो। अलाह साईं इहो चयो आहे त जेको ही माहौल आहे त अॼु 2 खजूरनि ते शादी कोन थींदी आहे उन दौर खे हिसाब करे हिन वक़्त जा पैसा या हक़ महर या हर शइ रखी वई आहे त उन शइ खे कंटिन्यूसली रखी करे तव्हां हली सघो था त वञो त लॾियो साईअ ते ऐं वरी वापसि था अचो। रसूल की दुआ है ये आखिर मुसलमान के प्यारे हैं हुसैन जरखे नौए बशर के तारे हैं हुसैन इंसान को बेदार तो हो लेने दो हर कौम पुकारेगी हमारे हैं हुसैन। हुसैनो मिन्नी व अना मिनल हुसैन हुसैनो मिन्नी व अना मिनल हुसैन। कुल नबियां दा सरताज मुहम्मद बहर हरफ अमवाज मुहम्मद बहर हरफ अमवाज मुहम्मद कुल नबियां दा सरताज मुहम्मद कुल नबियां दा सरताज मुहम्मद बहर हरफ अमवाज मुहम्मद बहर हरफ अमवाज मुहम्मद। काब को सैनो अदना काब को सैनो अदना काब को सैनो अदना शरफ शबे मेराज मुहम्मद शरफ शबे मेराज मुहम्मद बर हरफ अमवाज मुहम्मद कुल नबियां दा सरताज मुहम्मद कुल नबियां दा सरताज मुहम्मद बर हरफ अमवाज मुहम्मद बर हरफ अमवाज मुहम्मद। उम्मत तेरी क्यों गम खावे उम्मत तेरी क्यों गम खावे उम्मत तेरी क्यों गम खावे जहदी ते को लाज मुहम्मद जहदी ते को लाज मुहम्मद बर हरफ अमवाज मुहम्मद कुल नबियां दा सरताज मुहम्मद
कुल नबियां दा सरताज मुहम्मद बहरे अरफ अमवाज मुहम्मद बहरे अरफ अमवाज मुहम्मद सच लिखूं गम कोई नाही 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 जहिंदी तय को लाज मुहम्मद जहिंदी तय को लाज मुहम्मद बहरे अरफ अमवाज मुहम्मद कुल नबियां दा सरताज मुहम्मद शहीद करबला है ये रसूल की दुआ है ये सिर्फ मुसलमान के प्यारे हैं हुसैन जरखे नौए बशर के तारे हैं हुसैन इंसान को बेदार तो हो लेने दो हर कौम पुकारेगी हमारे हैं हुसैन हुसैनो मिन्नी व अना मिनल हुसैन हुसैनो मिन्नी व अना मिनल हुसैन वेलकम बैक जी नाज़रीन जीअं तव्हांखे ख़बर आहे त असांजो ही हिकु सेगमेंट थींदो आहे जेको असांजी जेकी आहे फिटनेस जेकी आहे साइमा इरफान उहा कंदी आहे त उन्हनि खे असां वेलकम था कयूं असांजे प्रोग्राम में ऐं उन्हनि खां पुछूं था त जेको आहे असांखे ॿुधाइनि ऐं उन सां गॾोगॾु असांखां नूर ख़ान बि मौजूदु आहिनि जिन खे बि त असां वेलकम कयूं अस्सलाम वालेकुम नूर अल्हम्दुलिल्लाह आप कैसी हैं आपसे भी बातचीत होती है खाना पीना तो पसंद ही होगा तो मेरे ख्याल से वेलकम करते हैं सायमा को भी और सायमा से भी पूछते हैं सायमा क्या बता रही हैं आज अस्सलाम वालेकुम सायरा कैसी हैं आप ठीक हैं अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह ये जो आज मैं चीज़ बना रही हूँ ना यकीन करें इससे पहले कभी शायद ना किसी ने बनाई होगी ये मलका दाल है काली मसर जिसे भी कहते हैं इससे वेट लॉस कैसे करेंगे इसकी चाट कभी आपने नहीं खाई होगी उससे पहले ठीक है तो क्या है कि इसको जस्ट बॉईल करें और इसके अंदर आप थोड़ा सा नमक डाल दें थोड़ा सा नमक डाल के बॉईल कर ले इसके बाद आपने क्या करना है इसको इमली का जो पल्प जो मैंने निकाल के जो पहले चटनी बना के रखी थी वो क्या करना है उसके अंदर ऐड कर दी मैंने ठीक है ये ऐड कर दी इसके बाद जो है मैंने प्याज चॉप किया हुआ ये ऐड कर दिया ठीक है इसके बाद मैंने टमाटर ऐड कर दिए इसके बाद आप खीरा ऐड कर सकते हैं जो आपका दिल चाहे अच्छा इसको मिक्स करेंगे आप उसके अलावा उसके बस इसको मिक्स कर देंगे इसमें चाट मसाला डलेगा मसाला जो है डल जाएगा लेकिन मैं चाट मसाला इस चटनी के अंदर मैंने मिक्स करके डाल दिया अब ये क्या है और ये जो है ये ग्रीन जो है शरबत है ठीक है ये इतना टेस्टी होगा कि इसके अंदर हमने क्या किया है ये ड्राई फ्रूट है और मैंने शीरा बना के पहले से रख लिया था ठीक है ताकि उसको मिक्स करने में आसानी हो शीरा है इसके अंदर क्या करेंगे कि मैं इसको शीरे के अंदर मैं थोड़ा सा ये डालूंगी ग्रीन वाला जूस ऐड करूंगी ठीक है उसके बाद मैं पानी ऐड करूंगी ठीक है पानी मैंने ऐड किया ये इतना ठीक है तकरीबन 2 गिलास हाँ ठीक है और इसके बाद ये है दूध ठीक है दूध मैंने इसके अंदर हाँ वो मिक्सिंग हो जाएगा ठीक है ये देखिए बस इसका कलर खूबसूरत आना चाहिए कलरफुल नजर आ रहा होगा किस तरह का कलर है जैसे चेंज जो है आपको चाहिए वैसे आपको चेंज लगेगा इसके बाद मैंने क्या किया तुखमलंगा जो है और इसके बेशुमार फवायद हैं और ये जब आप डालेंगे तो आपको एक तो ठंडा का एहसास होगा और उसके बाद जो है ड्राई फ्रूट ऐड किए हैं ये आप अपने जितने आपको पसंद है जितने आप डालेंगे उतना ही जो है इसका टेस्ट आएगा और ये आपका बिल्कुल रेडी हो गया आपका ये जूस और मैं इसमें सर्व करके भी आपको ठीक है ये सर्व कर रही हैं जब तक हम जा रहे हैं अपने जो है गेस्ट की तरफ और मैं उनके बारे में नूर खान जी मैं नूर खान को फिर दोबारा से वेलकम करती हूँ और पाकिस्तान टेलीविज़न का एक प्रोग्राम जो चलता था परख वहाँ से इन्होंने स्टार्ट किया
کو ہوسٹنگ کے حوالے سے، اور اس کے بعد بے شمار ڈراماز بھی کیے. پاکستان ٹیلی ویژن سے ہی اسٹارٹ تھا ان کا. مین چیز اس کی یہ بڑی خوبصورت تھی کہ پاکستان ٹیلی ویژن سے آئی ہیں. سو فرق کیسے؟ فرق بس مجھے بھی کوئی آئیڈیا نہیں تھا. مجھے میری ایک فرینڈ ہے، انہوں نے مجھے ریفر کیا. کہتے ہیں کہ آرٹسٹ میں کوئی نہ کوئی ہوتا ہے، وہ دیکھنے والے کو نظر آ جاتا ہے کہ ہاں یار یہ کر سکتا ہے یا یہ نہیں کر سکتا. تو انہوں نے مجھے کہا کہ آپ ٹرائی کر کے دیکھو. میں نے کہا یار پتہ نہیں میں کروں گی یا نہیں. کہنے نہیں آؤ چلو چلتے ہیں نا. جب میں یہاں آڈیشن کے لیے آئی تو الحمدللہ سلیکٹ ہو گئی، سلیکشن ہو گیا. پھر اسٹارٹ کیا تو مجھے بہت اچھا لگا، اور میری اسٹارٹنگ یہاں سے ہوئی. اور سب سے زیادہ ہیپی میرے بابا تھے. میرے بابا، کیونکہ آپ کو پتہ ہے پرانے جو بھی لوگ ہیں پی ٹی وی تو آج بھی سب سلام کرتے ہیں، چاہے جتنے بھی چینلز آتے ہیں پی ٹی وی کا مقابلہ کوئی بھی نہیں کر سکتا. تو پھر میرے بابا نے مجھے اپریشیٹ کیا، میرے بابا نے کی مجھے سپورٹ تھی. انہوں نے ہی مجھے پش اپ کیا کہ ہاں یار آپ کو کرنا چاہیے. لیکن میں ہیپی اس بات سے ہوں کہ میری اسٹارٹنگ پی ٹی وی سے تھی. اور پھر میں نے اسٹاپ جب کیا، اسٹاپ کر کے اب جب پھر سے اسٹارٹ کیا تو الحمدللہ پھر دوبارہ اسٹارٹ بھی میرا پی ٹی وی سے ہی ہو رہا ہے. اچھا ڈراماز بھی کیے؟ جی میں نے ڈراماز پھر وہیں پر ہی سلیکشن ہوئی کہ آپ ڈرامہ کریں گے؟ لازمی ہے، پی ٹی وی کا اسٹیمپ ہی ایسا لگ گیا آپ کو. ایک اس ادارے کا اگر آپ ایک بھی کوئی بھی ورک کر لیتے ہو تو آپ کے لیے بہت بینیفٹ ثابت ہوتا ہے. آپ کو ہر انسان خود ہی کیچ کرتا ہے کیونکہ یہ اسٹیمپ ایسی ہے. اچھا اس میں لک بھی بڑا کام کرتا ہے انسان کا، لک بھی بہت. لیکن میں نے تو یہی دیکھا، مجھے نہیں پتا کہ میرا لک کام کیا. مجھے تو یہی لگتا ہے کہ دونوں چیزیں مکس ہو گئی، لازمی بات ہے، ڈبل پہ آ گیا وہ کام کر گیا مجھ پہ. تو ڈرامہ یہ ہوسٹنگ کو ہوسٹنگ کرنا، پھر ماڈلنگ بھی کی میں نے، ماڈلنگ کی کافی ٹائم، ماڈلنگ کے ساتھ کمرشلز بھی کیے. پھر ابھی بیچ میں فادر کی ڈیتھ ہوئی تو اس میں اسٹاپ کر دیا. اسٹاپ کرنے کے بعد پھر بالکل لازمی ہے، دل نہیں کرتا. ہاں فادر ایک ایسی چیز ہے کہ فادر کے بعد تو پھر بالکل ہی انسان ڈس ہارٹ ہو جاتا ہے. کیونکہ سب سے بیسٹ بڈی میرے دوست، سب سے اچھے جنہیں کہتے ہیں، میں ان سے ہر بات شیئر کر لیتی ہوں. تو ان کے جانے کے بعد پھر بالکل اسٹاپ کر دیا. ماں باپ جیسی چیز کوئی کوئی بھی نہیں ہے. چاہے کچھ بھی آپ کو مل جائے، ان کا نعم و بدل کوئی نہیں، پیرنٹس کا نعم و بدل کوئی. بالکل. اور فادر کا تو خاص طور پہ، لوگ مدرس کو کہتے ہیں، میں فادر کو کہتی ہوں. میں فادر کو اس لیے کہتی ہوں کیونکہ شاید میں نے مدر کو کبھی دیکھا ہی نہیں، کیونکہ میں چھوٹی سی تھی تو میری مدر کی ڈیتھ ہو گئی. تو ماما اور بابا دونوں کا کردار جو آپ نے استعمال کیا. ہاں تو پھر وہ سارا میرے بابا نے ہی مجھے دیکھا کہ جی فادر بھی وہی ہیں، مدر بھی وہی ہیں، فرینڈ بھی، سسٹر بھی، سب ایک ہی شخص میں نے سب کچھ پایا. وہ کہتے ہیں نا دل اماں ہے تو دھڑکن ابا ہے. بالکل تو وہی والی بات ہے، جو اگر ہم پلرز اٹھاتے ہیں اور وہ چھت ہے نا تو وہ بابا کے کندھوں پر ہوتی ہے، وہ ماں کی صورت میں وہ چھت جو ہے ماں، یا یوں کہیں کہ ماں باپ کے بغیر ہماری کوئی زندگی نہیں، بالکل بھی نہیں ہے، کوئی بھی نہیں. چاہے آپ میرڈ ہو جائیں، چاہے ہم بوڑھے ہو جائیں، بچے بڑے ہو جائیں، کچھ بھی ہو، لیکن ماں باپ کی کمی آپ کو ہمیشہ محسوس ہوتی ہے. چاہے کوئی بھی دن تہوار ہو یا کچھ بھی ہو، کچھ بھی چھوٹی سی بھی تکلیف ہوگی تو آپ کو سب سے پہلے آپ کو وہی یاد آئیں گے. اگر چھوٹی سی بھی خوشی ہوگی تو سب سے پہلے آپ کو وہی یاد آئیں گے. کیونکہ کہتے ہیں کہ اولاد جو ہے ماں باپ کا جانا، اگر چھوٹے ہیں تو ٹھیک ہے، وہ تو نہیں برداشت کر سکتے، لیکن اگر میچور ہیں تو وہ سمجھ جاتے ہیں. لیکن اللہ نہ کرے اولاد کا جانا ماں باپ کو مار ڈالتا ہے. بالکل ایسا ہی ہے نا، ایسا ہی ہوتا ہے. ایسا ہی ہے، ماں باپ کو اولاد کا جانا بہت مار ڈالتا ہے، کیونکہ یہ تکلیف ہی ایسی ہوتی ہے. اولاد پھر بھی برداشت کر جاتی ہے لیکن ماں باپ نہیں سہن کر سکتے. ماں باپ نہیں سہن کر پاتے، کیونکہ جس لاڈ سے پیار سے پالا گیا ہوتا ہے تو وہ چیزیں کیونکہ انہیں وہ ایک مومنٹ یاد آتا ہے نا کہ ہاں ہمارے بچے کو یہ چیز پسند تھی، ہمارا بچہ یوں کرتا تھا، ایسے کرتا تھا، تو وہ ان کے سارے مائنڈ میں رہ جاتی ہے. اور وہ پھر جب کوئی کسی اور بچے کو دیکھتے ہیں یا کچھ بھی دیکھتے ہیں تو پھر وہی ریمائنڈ ہوتا ہے. جب ریمائنڈ ہوتا ہے تو پھر تکلیف تو لازمی سی بات ہے، مسٹ ہے تکلیف. تو کیسا ماحول لگا ہمارے پی ٹی وی کا؟ مجھے بہت اچھا لگا، ماحول بہت اچھا لگا، بہت اچھے لوگ ہیں یہاں پہ. مینس کہ یہاں پہ کہتے ہیں کہ جی اسٹارٹ سے آپ کو پرابلمس کا سامنا ہوتا ہے، لیکن یہاں پہ اسٹارٹ سے جیسے ہی آپ قدم رکھتے ہیں تو آپ کو سیفٹی ہی فیل ہوتی ہے. وہ اس لیے کیونکہ یہاں پہ ماحول بہت اچھا ہے، فرینڈلی ماحول ہے، سب لوگ ہی یہاں پہ مجھے اچھے ملے. مجھے ایسا کوئی بھی نہیں ملا کہ جس کی وجہ سے مجھے پرابلم ہو اور میں چھوڑ کے جانا چاہوں کہ جی مجھے یہاں نہیں رہنا یا مجھے جانا چاہیے.
ہوتا ہے سم ٹائم ہوتا ہے, بعض جگہ ایسی مل جاتی ہیں, اچھے برے لوگ سب جگہ ہوتے ہیں, لیکن یہاں پہ مجھے مینس کہ یہاں مجھے کوئی ایسی شکایت نہیں ہوئی الحمدللہ. اچھا, ماڈلنگ, ہوسٹنگ, اس کے بعد ایکٹنگ اور اپنا, ان سب چیزوں میں آپ کو کیا زیادہ پسند آیا؟ مجھے سب سے ایزی جو ہے مجھے لگا ماڈلنگ کرنا, سب سے ایزی. اچھا, سب سے ایزی, بولنا نہیں پڑتا, اسٹائل دینا ہوتا ہے, اسٹائل دو, آپ اپنا کام کرو اور سائڈ پہ ہو جاؤ. لیکن ایکٹنگ سب سے ٹف. جب تک آپ کا پیک اپ نہیں ہونا آپ نہیں ہل سکتے, مطلب نہیں ہل سکتے, چاہے کچھ بھی ہو جائے. بہت, کیونکہ میرے بابا کا ایکسیڈنٹ ہو گیا تھا اور ان کا فریکچر ہو گیا تھا اور آپریٹ, سیزر, اس کی وجہ سے پھر کافی مجھے بہت مشکلوں کا سامنا ہوا, میں نہیں کر پا رہی تھی. پھر میں نے ایکٹنگ بھی اسی وجہ سے اسٹاپ کی تھی. میں نے کہا نہیں, میں بابا کو دیکھوں یا میں کام کروں گی. پھر میں ماڈلنگ مجھے اس لیے اچھی لگتی تھی کہ جاؤ آپ شوٹ کرو, 2-4 گھنٹے میں آپ واپس آ جاتے ہو گھر پہ. لیکن ایکٹنگ میں جب آپ سیریل کر رہے ہوتے ہو تو جب تک آپ کا پیک اپ نہیں ہوتا آپ نہیں ہل سکتے, اور آپ کا کس ٹائم سین آن ہو جائے آپ کو نہیں پتا, کچھ پتا نہیں ہوتا. آپ کی جو کال ٹائمنگ ہے آپ کو اسی پہ جانا ہے اور اسی ٹائم واپس آپ کو آنا ہے. لیکن لوگ جو دیکھ رہے ہوتے ہیں, جو ہمیں دیکھتے ہیں, وہ سمجھتے ہیں کہ سب کچھ بہت آسان ہے, ہر چیز حلوہ ہے. کچھ بھی ایسا نہیں ہے, بالکل بھی حلوہ نہیں ہے, بالکل بھی آسان نہیں ہے یہ کام. حلوہ بھی کھانے میں تو ایزی ہے لیکن بنانا اس کا بھی وہ محنت ہے, تبھی اس کا لذت, اس کا مزہ ہوتا ہے. بہت مشکل ہے. بہت اچھا لگا نور آپ کے ساتھ, اور دل بھی چاہ رہا ہے کہ بات کریں, لیکن وہ ایک یہ کہ بات سے بات اور پھر لائیو شو ہوتا ہے, آپ کو پتہ ہے. لیکن انشاءاللہ آپ کو پھر دوبارہ سے محرم کے بعد بلایا جائے گا, کیونکہ اسپیشلی اور بھی باتیں ہوں گی نور کے ساتھ, کیونکہ آج ہمارا جو سیگمنٹ تھا وہ اسی طریقے سے چل رہا تھا. سو بہرحال تھینک یو سو مچ سائمہ نے بھی بہت اچھی اچھی چیزیں منٹوں میں تیار کر دی ہیں. سو ہم ابھی جو ہے ٹائم ہمارا اختتام پہ ہے, اور ہمیشہ کی طرح کہوں گی جکو جنت جو سردار آ انہیں جی زندگی میں سبق وٹھو. بی بی سکینہ جی تکلیف دے جے لمحات وا جے اساں کے سوچ میں وجھی چھڑیو, تکلیف میں وجھی چھڑیو, کرب میں وجھی چھڑیو, ایڈو ت غصو ہو جو شاید ساموں ہوجو ہاں تو ان یزید جو منہ پٹے چھڑیو ہاں. سو سب یہ شیوں تھیوں, پر انسان آؤں نہ تو علامہ آیا, نہ مفتی آیا, آؤں نہ کو عالمہ آیا, پر آؤں معافی جی طلبگار آیا. تو مہربانی کرے اساں کا چک تھی وئی ہوجے, کا غلطی, تو معافی جی طلبگار آیا. انہیں کا پو ایترو چندس تو پانی ضرور پنجے پکھن کے پیارو, مانو لا کیو ہی ثواب جو مہینو, ہر مہینو ثواب جو آ تہاں جی کاؤنٹنگ تہاں جے پنجے اندر کھاں ہلندی آ. سو انہیں جو خیال کندے پنی زندگی کے گزاریو, ॿिए जे लाइ आसानियूं पैदा कयो. जॾहिं तव्हां ॿियनि जे लाइ आसानियूं पैदा कंदो त अलाह साईं जो फ़रमान आहे त आऊं तोखे ॾुखियो कोन थो ॾिसी सघां, छो जो तो मुंहिंजे मख़लूक खे ख़ुशि कयो आहे, ऐं तोखे ख़ुशि रखंदुसि. त ॾुख जा सोग जा बि 3 ॾींहं, 3 ॾींहंनि खां पोइ इस्लाम बि इजाज़त थो थिए. 3 ॾींहंनि खां पोइ त यादि रखिजो का बि परेशानी तकलीफ़ सिर्फ़ु 3 ॾींहंनि जी ईंदी आहे. 3 ॾींहंनि खां पोइ उहो ई माहौल थींदो आहे. हज़रत अलीअ जो कौल आहे त अहसान सॼी ज़िंदगीअ जो तकलीफ़ जा लम्हा, त कंहिंजो अहसान करण खां सुठो आहे ॿिए ते अहसान करण जी कोशिशि कयो, ऐं अहसान बि न कयो उनजी कमु अचो. सो साहिर अली ख़ान खे इजाज़त ॾींदा, सुभाणे वरी मिलंदासीं. पाकिस्तान ज़िंदाबाद. तुम्हारे लिए मकीनो मकान, तुम्हारे लिए ज़मीनो ज़मान, तुम्हारे लिए मकीनो मकान, तुम्हारे लिए चुनीनो चुना, तुम्हारे लिए बने दो. ये नौहा था
میرا بندتا